भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर दू। Hello, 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 check, hello, hello. Hello, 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 hello. ये। हाय, हाय, राम, राम, राम। ये दाई वो, मैं तो नहीं बचाऊँ, मैं कहाँ कहाँ आग धपा के वो। का बताऊँ रे, मैं कथम है। अरे बन्नू रे! आई। तोला का होगे जी? मोला कथे देखे? हाँ। का बताऊँ भैया? का होगे? घर ले अच्छा सुर लगा के आत रहे। हाँ, हाँ। अउ यहाँ आबे करे, कते डहान ले वो साले धावरा गोल्लर रहिस। हाँ। मोला उधेन के भगा गे यार। का? तोला धावरा गोल्लर उधेनिस रे बन्नू? उधेन के भगा गे। तभे रे बन्नू, ये तीन ठन अभी बसिया गिस ना, तेला कते गोल्लर कुदात हे कहत रहूं भाई। शाबाश भैया, कोई बात नहीं। हाँ भैया। ओमन तीन झन, हमन भाई दू झन। हमन दू झन हरे। ओमन 11 बजे मारिन। 11 बजे मारे हे। दोनों भाई में सुनता रही ना। हाँ। 2 बजे तक मारना। मारना चबर भैया। चल भाई, जोन काम से आनो काम में हमला लग जाना है। चल भैया, अपन अपन काम में लगना है फटाफट। तो सरस्वती ने स्वर दिए। स्वर दिए, स्वर दिए। तो सरस्वती ने स्वर दिए। के गुरु ने दिए ज्ञान। और माता पिता ने जन्म दिए। के रूप दिए भगवान। तो रूप दिए भगवान सारदे। कि पहले तुम्हें बजाऊं मैं। और कंठ में आके विराजो मैया। तुम्हारे जस को। भैया बन्नूलाल, धन हमर भाग रे बन्नू, कि आज हमला ये कसौंधा के पावन बस्ती में आए के मोला मौका मिले मोर भाई। भैया बन्नू, अरे ए बन्नू, बन्नू, वाह, ले देखे, मैं का कहत हों कि संग में मोर बन्नू भाई आहे, अइसे कहिके सुग्घर में राम के भजन ला सुनात हों, लेकिन ये बेईमान हे, आके मार मारे नींद भांजत हे। अउ कथे ना, जब तक ये मैं जगाहूं नहीं, त आज के काम मोर बने नहीं। अउ लात के देवता बात म नी माने कथे भैया हो, पहले ना लात म ही जगाय ल पड़ही। अरे ये बन्नू। का बताऊं कथों संगवारी हो, आज मोला कम से कम 13 रात होगे। इतना मार पड़त हे गांव गांव में, कसौंधा म आबे करेंव, इहां के मन नी मारही केहेंव, यहू मन शुरू कर दिन। अउ अतेक लंबा धरेंव रोगहा, एको ठन गांव में नेंग नी करे हे। हाँ। तेला धरना बेकार हे। हाँ। एकर सेती ले बने गांव कसौंधा म आए हों, हाँ। एकर मुंह ल टार, ए डहान लो। ए! मारबे त ओला पड़ जाही ता। वो भांचा ल देख ले, कइसे हंसत रोगहा। का बिगाड़े तोर ददा के, मोला मारे हस? मोला पता लगाना यार, मारने वाला होथे। होथे कोन? ए दाई। का होगे रे? मैं कोन मारिस कहत रहेंव भैया हो? कोन मारिस कहत रहे भाई? ते मारे का मौसी? ए! मैं तोला तोर मौसी कस दिखथों रे? हाँ जी, मैं धोखा खा गेंव। कैसे रे? आज मड़ई में देखेंव मोर मौसी ला। गौ। हाँ। अरे दादा रे। अइसने ड्रेस। सही में रे? ओसने। ओहो। ओसने नाक। अच्छा। सब चीज ओकर बढ़िया रहय। त का नहीं रहा रे? एक चीज नहीं रहय। का हा? मेछा। मेछा। त ये तोर मेछा लेके तोर मौसी के नहीं लगा डरतेस? अब मोला काबर मारिस? काबर मारिस कहा छो करत हस? सुन रे बन्नूलाल। हाँ भैया। अरे धन हमर भाग रे बन्नू। हाँ जी। कि आज हमला ये कसौंदा के पावन बस्ती में आए के मौका मिलिस हे मोर भाई। ए दाई मन के आशीर्वाद मिलिस। हाँ बन्नूलाल। हाँ भैया। अरे हरे लाल के हमर कृपा होइस। बाबा जी के कृपा होइस हे मोर भाई। ये आए आज हमला ये चार गंगा के दर्शन होगे मोर भैया। ओहो, 3 दिन होगे नहाए नहीं हो, जात मोर तो। अरे! ते कैसन गंगा कथस रे? अरे पानी वाला जी। नहीं बन्नूलाल, हाँ। ये पानी वाला गंगा नो हे मोर भाई। ये कैसन गंगा हे? अरे गंगा ला तो तीन प्रकार से बताए गए हे मोर भैया। कौन कौन से? अरे पहला गंगा ओला कथे मोर भाई। हाँ, हाँ। भागीरथी सगर के नाती अपन पुरखा ला तारे बर धरती में अवतरित करे हे मोर भाई। लानिस हे, लानिस हे। जेन आज नदी नरवा में बोहावत हे ना, बोहात हे। ओला जल रूपी गंगा कथे मोर भैया। हाँ जी। अउ सुने बन्नूलाल, हाँ, हाँ। अरे दूसरा गंगा ओला कथे मोर भाई। काला जी? जेला हम नाम से पुकारथन मोर भाई। हाँ भैया। कोई ला गंगा, कोई ला जमुना, कोई ला सरस्वती कथन ना। कथन। ओला नाम रूपी गंगा कथे मोर भैया। हाँ भैया। अउ तीसरा गंगा का हरे जानथस बन्नू? जी। जेकर आज हमें दर्शन ला करत हन मोर भाई। हाँ भैया। जेला संत समाज रूपी गंगा कथे मोर भैया। ये संत समाज रूपी गंगा हे? हाँ भैया, ये संत समाज रूपी गंगा हरे गा। अच्छा, ये संत के समाज रूपी गंगा हे? हाँ। त इहाँ कौन कौन से संत आए हे? अरे, इहाँ ते कहे, हाँ। इहाँ ते पूरा 33 कोटि देवता आए हे मोर भाई। 33 कोटि देवता आए हे? त जी। त एक झन के नाम ले अरे बता। वो देख ना रे, हाँ, हाँ। भोलेनाथ सौंहत पधारे हे जी। मैं भोलेनाथ ला वहाँ डहान होही कहत हों। भोलेनाथ वहाँ डहान नहीं हे, भोलेनाथ आज आगू में बैठे हे। वो भोलेनाथ के जटा रहिस। हाँ, हाँ। ये ह पगड़ी बांधे पगड़ी। वाह। जय भगवान भोले। आज के हमर कारबार मत डोले। मत डोले का। उंघासी लागत होही त मुंह कान धो ले। अब कोन आहे? सुने बन्नो, हाँ। ये डहान भोलेनाथ आहे ना, अउ? माता पार्वती घलो आहे मोर भाई। ए दाई, अंधियार में बैठे रोगही वहा दे। जय हो दाई पार्वती, तुमन भागत हो कति कति, हमर होथे 17 गति, 13 रात होगे सुते नहीं हे को। कैसे रति का? राले रे। हाँ। भगवान शंकर आए हे। शंकर आए मोर भाई। दाई पार्वती आए हे। पार्वती घलो आए रे भैया। अब मोर गणेश। गणेश ला कहे? आए। हरी ये जद बैठे कोरम गणेश जी। वहाँ दे नहीं हे, यहाँ दे बैठे। जय भगवान गजानन। भैया। हाँ भैया। गणेश भगवान आए। गणेश भगवान आए मोर भाई। अब्बड़ हंसत रोगहा आवाज। तनी हंसी रे। त गणेश भगवान आए नहीं होय। त जी। हमला ओकर एक ठन चीज पता लगाना हे। काला रे? काला बताओ। हाँ। ओकर मुसवा कहाँ हे? मुसवा वाले? हे? अरे बन्नूलाल, हाँ। ये मुसवा वाला गणेश नो मोर भैया। ये मुसवा अरे मुसवा वाला गणेश तो कब के ठंडा होगे मोर भाई। मैं जान नहीं, रोगहा छुछू वाला हे। छुछू वाला हे का? सुने बन्नूलाल, हाँ। ये के दाई दीदी भाई मन का कथे बन्नू? का? के दे अनिल भैया आथे सुग्घर राम के भजन सुनावत हे। हाँ भैया। ओकर संग में आए एक झन भाई, ते कइसे चुपचाप मिटका हे करके। कैसे? आज इहाँ के दाई मन हे ना, हाँ, हाँ। तोर मुँह ला राम के नाम सुने बर जोहत हे मोर भाई। राम के नाम सदा मिश्री, सदा सोवत मिश्री। जागत ना मिश्री। मिश्री भैया। राम के नाम के बिना जीव के कल्याण नहीं होय। नहीं हे मोर भाई। लाख चतुराई करबे, चलने वाला नहीं हे। चले मोर भैया। राम के नाम सुनना हे। राम के नाम सुनना हे मोर भाई। हाथ ला जोड़। हाथ जोड़े लगथे जी। ले भैया, हाथ ला जोड़ डरे हों। आँखी ल मूंद। अरे ले रे, आँखी घला मूंद डरे हों रे। अब नाक के भुलका हे। नाक के भुलका तो श्वासा के नली हरे मोर भैया। हाँ, सबो ल बंद कर दे, प्राण छूट जाही। हाँ मोर भाई। आँखी ल मूंद डरे, हाथ ला जोड़ डरे। जोड़ डरे मोर भैया। एक ठन अउ समस्या कर भैया। का बात हे? जेवनी गोड़ ला उठा। ले भैया। दोनों ल उठा ना। कस रे पागल, मैं दुनों गोड़ ला उठाहूं त मोर भसरा नहीं गिर जाहूं रे। मैं तो द्वापर सतयुग में तपस्या करत करत हाड़ा हाड़ा होगे। अच्छा। ये रोगहा दू ठन गोड़ ला उठा नहीं सकत। अउ ते हमला का? का? गोड़, मुड़ी, हाथ सब उठा। अरे दाद रे, त तोला आ जाथे रे? नहीं जी। अतका शक्ति तोर पास? तब का? ले दिखा तो। अरे कुछ नहीं। हाँ, ये का, ये है, ये है। ये का, ये कथे? वही तो आधार कार्ड हे। अरे आधार कार्ड वाले, बिना आधार के कुछ नहीं होय का? का होही दादा? हाँ भैया। चल भैया। चल भैया। राम के नाम सुनना है, लग जा ध्यान में। चल भैया। तो गुरु चरण श्री नाई के बंदा उमा महेश। महेश। तो गुरु चरण श्री नाई के। अजी बंदा उमा महेश। महेश। भरे सभा में लाज ला रखिहो। रखिहो। वाह, वाह भैया। गौरी सुवन गणेश। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। सब काज। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। काज। मन मंदिर उज्जवल करो बाबा। बाबा। कृपा कर। वाह, वाह भैया। बिन संसोही ला संसो होय अउ बिना बाप के लइका होय। बिन संसोही ला संसो होय अउ बिना बाप के लइका होय। लइका होय कतिक बेर मोर ददा, ओकर दाई नी रहय ददा। कस रे पागल। हैं? मैं तोला सुघर राम के भजन ला सुनाही कहिके मैंने आँखी ला मुंदे हँव। हैं? तोला हाथ ला जोड़े हँव। हव। अब ते का सुनात हस रे? मैं सुना, ते का कहे मोला राम के कथा सुना। कहे हँव। त मैं तोला बतात हँव ते रमायने भीतरी के। का? रमायन भीतरी के बात हे? बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। लइका होय कतिक बेर ओकर दाई नी रहय। कस रे बाबू? मैं वतका जगह जगह रामायण ल पढ़े ल गेंव, पढ़े सुनेंव। हाँ, हाँ। हैं? आज तक मैं पूरा रामायण के पूरा हर नस नस ल जानथों रे बाबू। ते रामायण लेकिन आज तक कोई करा दोहा चौपाई में नहीं लिखा हे, तइसन बात ते बोलत हस। ते रामायण ल सुने हस। हाँ। पढ़े हस। हाँ जी। कलथाए नहीं हस। ये कते करा के बात हे? कते करा के बात हे जी? वाल्मीकि रामायण ल पढ़बे खोल के। अच्छा, अच्छा। मैं कहेंव ते उही करा के बात हे। अउ काकर घर के बात हे? काकर घर के बात हे भैया? श्री राम। ओहो, राजा राम घर के बात हे रे मोर भाई। छोटे मोटे घर के बात नो हे, राम घर के घटना हे। हाँ जी। एक निंदक धोबी के कारण सीता ला त्याग दिस राम। हाँ भैया। जंगल में लक्ष्मण जी रथ में बैठार के छोड़ दिस। हाँ। ओ समय माता सीता कइसे रिहिस कथे दाई हो? कइसे रिहिस रे? सीसी आधा रिहिस। ओला आधा सीसी कथे रे पागल। हाँ, वइसने रिहिस। उल्टा नाम जपई जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। हाँ भैया। वाल्मीकि के आश्रम में पहुंचिस। हाँ। अरे जाते भार दू दिन के बाद में गुड्डू आ गे। अरे बाप रे, तुरंत रे। राम लाकर मोट दांत घुंघराले बाल, फुंडा फुंडा गाल, कमल फूल के समान लाले लाल। हाँ। राम लाकर लहंगा। अरे दादरी। ओहो। हाँ, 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 हाँ। काकर बेटा हे? अरे राम के बेटा हे। ओकर दाई सीता। सीता के बेटा हे मोर भाई। अब प्रमाणित बताय हे। हाँ भैया। चार दिन में वो लइका रेंग दिस। चार दिन में लइका रेंग दिस रे। हमर तुम्हर रेंगही? नहीं रेंगे मोर भाई। ढकेल गाड़ी देबे ढकला जही। हाँ जी। अब ओकर लइका चार दिन में, हाँ। जइसे गाय जमनथे, हाँ भैया। अपन साधन रूपी जीभ में चाटथे, हाँ, हाँ, हाँ। तहन बछरू हा। हाँ मोर भैया। भैया। हाँ। ओकर नाम धरिस लव। अच्छा, त उही लव हरे ना? हाँ भैया, हाँ। हाँ भैया। अब हमर घर टूरा के दाई हा। वाह, कइसे हो गे? ओ, सरी जवानी बीत गे। हाँ, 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 हाँ। ये बुढ़ापा समय आइस। अच्छा, अच्छा, अच्छा। भगवान ले देख देबे करिस। त कइसे रे? तो ये इलाज करवाऊं ओकर। हाँ, हाँ, हाँ। सोनोग्राफ, सोनोग्राफ, आंगनबाड़ी, बकरी बाड़ी। वाह, हाँ, बकरी बाड़ी खड़ा हो गे रे। सीधा धमतरी ले गेंव बठेना। हाँ भैया। उहाँ ले मेकाहारा रायपुर। हाँ। उहाँ डॉक्टर फोन लगाइस, घबराओ मत। अच्छा। तुम्हारे बेटा आने वाला है। ओहो, ये तो बड़े खुशी की बात है बन्नूलाल। मैं कहेंव बुढ़त काल में मोर बेटा आत हे। हाँ भैया। मैं जात के गोड़ों। हाँ। ओकर बातें छोड़ के हमें। कैसे? एक पेटी कोन का, 10 पेटी हो। अरे बाप रे। छट्ठी धूमधाम से मनाहूं कहेंव। हाँ भैया। अउ बेटा के दाई हो। हाँ। बड़ सुंदर लइका वो। अतका सुंदर रे। हाँ। हाँ, हाँ। अउ कतका धूर ले सुंदर रहय। कतका धूर ले रे? ये घेंचा तिखा वो पार। हाँ। तब आज बाकी चुमे चाटे ल भाई, अब ये डहन अला लला रहय। हाँ। कैसे हो गे रिहिसे जी? सोझ बाय रेंगही कहेंव रोगहा ला। हाँ, हाँ, हाँ। वो कहाँ सोझ बाय रेंगेगा? तारी। वह घिसल पट्टी। वाह। अरे बन्नू, वो लइका ला पोलियो हो गे रे बाबू। लइका ल पोलियो होगे, वो लइका खइता होगे। खइता होना चाहिए मोर भाई। कोन हरे तोला बहू बेटी दिही? अरे नहीं दे मोर भैया। भैया। हाँ। सीता माता कथे नहाय ल जात महाराज, लइका ल देखबे। हाँ जी। वाल्मीकि हव किहिस। हाँ। सीता माता नहाय ल चल दिस। नहाय ल चल दिस मोर भाई। अउ ये वाल्मीकि ध्यान लगिस। हाँ, हाँ। डोकरा उंघाथे कहिके। हाँ। लइका घलो दाई पाछू पाछू रेंग। त लइका घलो चल दिस पाछू पाछू तरिया रे। तहन का होइस रे? वाल्मीकि के ध्यान खुलिस। हाँ भैया। देखे लइका नहीं। हाँ, हाँ। कहाँ गिस होही भगवान? हाँ, हाँ, हाँ। जंगल के कारबार। हाँ जी। एती देखव त ओती देखव, ओती देखव त एती, ओती देखव त ओती देखव, ओती देखव त एती। कोन डहर के जादू मंतर डार दे हे मोला। खोजे में लइका नहीं मिले। ओ तरिया डहर चल दे रिहिस हे। वाल्मीकि महाराज कथे सीता माता आही। हाँ भैया। मोर बेटा कहाँ हे कही, मैं का बताहूँ? हाँ जी। वाह रे मशीन। हाँ। तुरते बना दिस लइका। का के रे? काड़ी कचरा के। ओला घास फूस कथे रे। रामायण में लिखे घास फूस। हाँ भैया। अरे ओकरे बनइस लइका। हाँ जी। तेकर नाम धरिस कुश। हाँ जी। नी जानत ते मोला पूछ। अरे दादा रे, ते अतका बड़े ज्ञानी हस बन्नूलाल। मैं तोर संग अतका दिन के संगति करत हों भाई, हाँ, हाँ। लेकिन आज तक मैं तोला नहीं पहचान सके कि ते अतका बड़ा रामायण के ज्ञानी हस मोर भैया। त दुनिया दुनिया में घूमत हन, त आलू बटरा खाए बर घूमत हन। हाँ जी। जानबे त तानबे। हाँ भैया। त मैं कहेंव ते सही होइस। सही बात हे गा। बिन संसो ही ले संसो होइस। संसो होय। वाल्मीकि ला। वाल्मीकि ला संसो होइस। बिना बाप के लइका होय। हाँ भैया। जब वाल्मीकि लइका बने त ओकर पापा रिहिस। वो तो अपन राज में रिहिस मोर भाई। अउ ओकर मम्मी? ओकर मम्मी तरिया नहाय ल गे रिहिस। भरत पिया रामचंद्र की। सुनत हस बन्नूलाल। हाँ भाई। एक घड़ी या दो घड़ी पुण्य या दो की आज। तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। सुने बन्नूलाल। हाँ भाई। ये दुनिया में जब हम आएन मोर भैया, हम का वादा करके आ रहेन मोर भाई? हे भगवान, हमला जनम दे। ये दुनिया में आके पूरा माया मोह में भुला गेन मोर भैया। हमला जनम दे, दलदल ले निकाल दे। हाँ भैया। भजन कीर्तन करबो केहेन। भजन कीर्तन करबो केहेन। लेकिन ये मानव तन ला पाके ना, सब माया में भुला पूरा गे। माया में भुला गेन भैया। चलो हमला अब ये माया तन पाए हन ना बन्नूलाल। हाँ भाई। हमला ये माया मोह में नहीं भुलाना हे मोर भाई। सुघर राम के भजन ले करबो, तब ये भवसागर ले पार हो जाबो मोर भैया। चल भैया, चल भैया। सुने बन्नूलाल, अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। वाह भाई, वाह भाई। अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया गा। भैया, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। ये तन दोबारा नहीं तो मिले भैया गा। ये तन दोबारा नहीं तो मिले भैया गा। लख चौरासी भटक भटक के मानुष तन ला पाए हन, मानुष तन ला पाए हन। लख चौरासी भटक भटक के मानुष तन ला पाए हन, मानुष तन ला पाए हन। मानुष तन ला पाके रे भैया, मोह माया मा भुलाए हन, मोह माया मा भुलाए हन। सुना सर बन्नूलाल। हाँ भाई। ले दे के हमें मानुष तन ला पाएन मोर भैया। ए लख चौरासी योनि ला भटके मोर भाई, तब हमें मानुष के तन मिले मोर भैया। भाई। हाँ भैया। माया मोह में फंस गे, राम ला भुला गे। हाँ बन्नूलाल। हमला भुलाना नहीं है। ये तो सब माया के बाजार है मोर भाई। तो भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। तन दोबारा नहीं तो मिलेगा। तन दोबारा नहीं तो मिलेगा। तीन माई पिला हन मोर भाई। हाँ जी। अभी दूनों भैया दिखत हन, लेकिन हमर तीसरा संगवारी कहाँ हे जी? ओकर आदत रद्दी हे। कइसे रे? कोनो गाँव मड़ई मेला में जाबे। हाँ, हाँ। कहूँ डहर नहीं घूमे। त रे। भाई के वो जहाँ जाही कहाँ बताओ? हाँ, हाँ। बस मड़ई में देखही अंडा रोल खाय बर। ए बाबू, हम यहाँ अंडा रोल खाय नइ आन भाई। तैं जा रे हमर संगवारी ते तुरंत बुला के आ रे। पता लगात हँव यार वो कहाँ हे। अबे वो, ए सिंगारपुरहीन। आवो, आवो, आवो। कते जहाँ जाही, कहाँ जाही? अंधियार में देखे नहीं हो। आने वो, ये नो हे, तू जा। आवत रे बंडो। दिखे नहीं। अरे बने देख ना रे। आओ। जा, वहाँ दे। वहाँ दे। आवत हे भैया, आवत हे। वहाँ दे, वहाँ दे। गंगा जल। आवत हे। ओहो। गंगा जल। हरे हरे, इही हरे। आह, आह, आह। आह, आह, हाथ का धरा। आह, आह। गंगा जल। गुड़ के गवा गे बिटिया। गुड़ के गवा गे बिटिया गंगा जल। गुड़ के गवा गे बिटिया गंगा जल। गुड़ के गवा गे बिटिया गंगा जल। गुड़ के गवा गे बिटिया। गुड़ के गवा गे बिटिया गंगा जल। गुड़ के गवा गे बिटिया गंगा जल। गुड़ के गवा गे बिटिया गंगा जल। गुड़ के गवा गे बिटिया। भगवान तोर लीला हे अपरंपार। लीला हे अपरंपार। अरे! कस रे? ये का पागेस, का देख डरेस? मार भगवान तोर लीला अपरंपार हे कहाथस जी। फालतू बात मत कर यार, दिमाग ऐसे खराब हो, खराब मत कर। का होगे ते मेर? बाजा वाला बाजा बंद करो यार। रे! बाजा वाला काबर बंद करही? गांव में इतने बड़े कांड। हाँ। अब का होगे, का होगे कथस? का कांड होगे भैया? ये टूरी के बिटिया हा। हाँ, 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 हाँ। कोमल गोड़ घर गंवा हे का? कोमल गोड़ घर गंवा गे? हे? तभे रे बन्नू, ये टूरी गाड़ी ले उतरिस अउ शुरू कुरे कोमल गोड़ घर गिस रे। त ये कोमल गोड़ घर काबर गे रिसे रे? मोटा मोटा मुनगा चुचरे गे रिसे। ले, ले बाबू, ले, ले। खा खा दो बीमारी, खा खा दो बीमारी, खा खा दो बीमारी। संगवारी मार पड़त रोगहा फुगड़ी खेलत। कस रे बन्नू। का होगे? ते ये टूरी ला का कहे, का नी कहेस? मार टूरी तो लाते भर में दनादन मारत हे रे। आज तक के टूरा जात मोला उंगली नहीं देखाय हे। हाँ। अरे लड़की जात होके मोला मारे हे। मोर दिमाग खराब होथे भैया, रे पता बन्नू, लगा। बड़े भाई के रहत ले मोर छोटे भाई ला मारने वाला होथे कोन? पता लगा यार। मैं ही पता लगा के आथों बन्नू लाल। ये भाई। आई का होगे भैया? कस वो? हाँ। मोर छोटे भाई तोला का किहिस अउ का नहीं किहिस? मार मारे ते मोर भाई ला मारत हवस। तोर छोटे भाई ला का किहिस कथस गा? हाँ। मैं हा अपन बारे मारत हों गा। तोला का के दुख हे वो? नहीं, जान रे, बीमारी वाला हे, बीमारी। सुनत हस भैया? हाँ। ये दे, मैं हा नहाय ल गे रेहेंव तरिया ना। हाँ। मोर गोड़ के बिछिया गंवा हे, तेला खोजे ला। ते का कहेस रे? मैं वो कोमल गोड़ घर गे हों। कोमल गोड़ घर वाले वे। कोई कोमल गोड़ घर के भौजी कोई हम नाचत हे खेला होही ना। हाँ। तो इतना मार मारही रे बाबू, जतका ते फूलगोभी साग खा तरीका उसरबे। अरे दादा, एकर बिछिया तरिया म गंवा हे। हाँ। त ओला भाठा म खोजे से का मतलब? त कहाँ खोजी? तरिया में से लग्गी ल पता लगाती। वाह। बाल्टी में निकालती। अये भैया। काय? अई तुमन ह ना सुंदर अगर राम लखन दूनों भाई कस दिखत हो गा। शाबाश। मेरा नाम है राम, मेरा छोटा भाई लक्ष्मण, you सीते। पागल, मेरा नाम है राम, तू लक्ष्मण, you सीते। मैं राम। मैं राम, मैं राम। मैं राम। हमर छत्तीसगढ़ में देखमारा ज्यादा हे। हाँ। हर गांव में। मैं तो हमर देखमारी मारत हूँ। हाँ, हमर छत्तीसगढ़ में देखमरू ज्यादा हे, काबर बताओं? मैं हा ओकर रूप रंग ला देख के मैं राम कहात हूँ। ये रोगहा मैं राम कहात हूँ। त उहू राम हे, महू राम हों, त वइसन में काम नइ बने। चल भइया, तिही बन जा राम, अब मैं बन जात हूँ दया राम। एक झन दया करबो त काम ह बनही। एकर नाम बुधराम, झिटू राम, सुखराम। आई, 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 आई। काय? जतिक बेर के देखत हों, ततिक बेर के मिटिर मिटिर करत हो। हाँ। तुमन कोन डहार के हो, कथों ना? मैं हा दादा डहान के हों, अउ हमर बड़े भाई ममा डहान। कोन ममा डहान के बे? तें हर। कोन ममा डहान के पागल? तें हर। मोर दिमाग ला खराब मत कर, बतात हों। आदमी हिसाबना चाहिए, गुना भाग लगाना चाहिए। मारे बरे फटाफट। का हिसाब करबे रे? मैं सुनत जन, मैं बतात हों। हाँ, ले बता। मोर जनम कहाँ? तोर जनम घिना में ददा घर होइस। मोर जनम घिना में मोर ददा घर। हाँ। अउ तोर जनम? अरे मोर जनम तो ममा घर अर्जुंदा में होइस रे। ममा घर जनम होइस, ममा घर सट्ठी होइस। त ममा बाप नइ होइस? हाँ यार, कथे मोर भइया, कथे यार। कथे वाला बात नहीं हे, ममा बाप होथे। आई, मैं हा वइसन नइ कहत हों गा। का कथा? आई, तुमन कोन जिला के हो, कथों गा? मोर हा मुसवा बिला ए अउ बड़े भाई के छुछू बिला ए। तोर सुसु ला निकालही जो रोगहा नइ तो। कसवा? हाँ। ते का बोलना चाहत हस, का नहीं? साफ साफ नइ बतास वो। आई, ते हा मोला कहे गा? हाँ। मैं तो सुंदरकांड तुहर परिचय ला पूछत रहे हों गा। ते हमर परिचय ला पूछत भाई। हव गा। सुनत हस? हम जिला के रहइया हरन। हमर थाना पड़थे अर्जुंदा, अउ बालोद जिला के रहने वाला हरन। हव या। अरे बन्नू। काय? जतका बेर के आहन, ततका बेर के टूरी ह ना, हमर नाव गाँव ला पूछ डरिस। अब हमन नेंग नइ करे हन। नेंग नइ करे हन। हाँ, हाँ। एक काम कर भाई, तैं जा, अब ए टूरी कहाँ के रहने वाला हे, अउ कहाँ जात हे, तेला ढंग से पूछ के आ रे। अभी पता लगाता हूँ मैं। भगवान कसम यार, क्या बनाए हे बनाने वाले ने यार, अतेक सुंदर, का सुंदर लुगरा पहिने हे, का हे एकर रूप, मुड़ में तीन ठन गगरा बोहे हे, मोला हे बड़ा दुख। त तोला का दुख पड़े हे तेमे गा? यहाँ रात के समय हाँ। एक झन लड़की के जात, हाँ। कहाँ तरिया पारे पारे से। ते हा मोला कहाँ जात हे कथस ना? हाँ। मैं हा तो पूजा करे ले जात हों। वाह रे मोर पुजारी, सब मंदिर में ताला लग गे, पूजा करइया मन घर में सोवा पर गे, काकर पूजा करबे? सुनत हस भइया, अई रात के समय में सब भगवान के मंदिर में ताला लग जाथे गा। फेर ए तरिया पार के शंकर भगवान में कभू ताला नहीं लगे गा। वाजिब बात हे मोर दाई ददा हो, तरिया पार के शंकर भगवान नानचुन रथे मंदिर, भंग भंग ले रथे उघरा, अउ नानकिन शंकर भगवान, नानकिन गौहा। दीदी बहिनी मन सावन सम्मारी रथे, चना दार गुड़ शक्कर चढ़ाथे, चढ़ा कथे तहन कुकुर चाट चाट के। तेला बन्नू हा देखे ल जाथे। अब हम देखेन त बता पागल नहीं, जइसने पाय तइसने बोलत हे। अच्छा, कोई बात नहीं, पूजा करे बर जाथस, अच्छा बात हे। हाँ। पूजा करना कोई गुनाह नहीं है, लेकिन मैं एक ठन बात पूछत हों, जम जाए तो अच्छा है। आई, पूछ ना त गा। अउ तोर बर बिहाव? आई, मोर बर बिहाव ल कहे गा। हाँ। मोर बर बिहाव त अभी नहीं होहे गा। तोर बर बिहाव नहीं होहे? हव गा। मैं जान डरेंव दाई ददा हो, एकर आज ले बर बिहाव नो होहे, टूरी खइता हो। यहाँ उमर में बिहाव नहीं होहे, त अइसे रेंग हो जाही। सुनत हस भइया, अई मोर भाग में, मोर किस्मत में जुग जोड़ी लिखाय रही, ते दिन होबे करही गा। शाबाश, कोई बात नहीं, तोर भाग में जब होही शादी तब होही, लेकिन साफ साफ मोला ये बता दे, हाँ। बिहाव तो नहीं होहे, हैं? लोग लइका के झन हे वो? पागल नहीं तो, हाँ? बिचारी बने कहाथे कि मोर बर बिहाव नहीं होय कहिके। हाँ। त अगर बर बिहाव नहीं होय त लोग लइका आजकल बर बिहाव पिछुआ जाथे, लोग लइका अगुवा जाथे। तोर दिमाग खराब हो गे का रे? तोर दिमाग खराब हो गे का? कस वो दीदी हो, तुंहर गांव बगैर बर बिहाव के लोग लइका हे का, बता? अरे बन्नू, हैं? इहाँ के दाई मन देख कतका हाँसत हे रे बाबू। आज सब महतारी मन तोर मुंह म खखार के थूकही। हाँ, मोर मुंह म नहीं थूके, तोर मुंह म खखार के थूकही। वाह। अउ मोर में एक पाव शक्कर डारही। का करा हे रे? कोन ल बताबो भैया, जेला कबो ते ह तन्याक मार दिही। हाँ। तेकर सेती अपन घर के बात ल बतात हन। अच्छा। हमर सग दू झन बहिनी मन के आए हे। पागल नहीं तो। आई, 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 सुना तो बहिनी हो। आई, ये भैया के बहिनी हा, कुंवारी म लइका होय कथे। जा गली गली हांका पार बे। कस रे पागल, ये कसौंदा में ते मोर बहिनी मन के फदित्ता करे बर मोला इहाँ लास रे। साथ में कोई आंच नहीं है। अच्छा, मतलब ते मोर बहिनी मन के निंदा करे बर हस, हैं? हैं? ते मोर बहिनी के निंदा करत हस? हाँ। मैं तोर साथ अरे मोर सन मत रह, मोर सन तो सुंदर रह भैया आगे ते जा। अउ यहाँ हांका पारत हे, ऐसे हो गया। अउ मोर बहिनी कोन ए तेला जानथस? आई नहीं जानो गा। ध्यान से सुनबे। हाँ। बड़े बहिनी के नाम अंजनी। हनुमान के ओकर मम्मी। हाँ गा। बर बिहाव हो हे? आई नहीं होय रिहिसे गा। त हनुमान कैसे उड़ार उड़ार? आई, ओला तो वरदानी पुत्र हे कथे गा। हाँ दाई हो, हनुमान जी वरदानी पुत्र हे। अरे दाई मन धरे ते मन माटी बना के बैठे। यहू मन वरदानी पुत्र हे। दूसरा बहिनी के नाम अउ सुनो ध्यान से, हाँ। जेकर नाम रिहिसे कुंती। सूर्यनारायण के श्राप में इही कुंवारी गर्भ में, अरे वो बेटा ला जन्म दिस, जेकर नाम होइस करण, हमर होइस मरण। ले चल भैया, हमला दोनों कोई गोठियावत अब्बड़ बेरा हो गे गा। हाँ, हाँ, हाँ। ले चल गा, मोर गोड़ के बीजा अगुवा हे ना, तेला संग में खोजबो कहत रहे हो। चल, एक झन में दू झन हो गए, अभी नहीं मिलही, पहात ले मिलही। चल, हाँ, खोजबो। असीना दे गयो बेतरिया गंगा जल। अरे, अरे, हाँ, हाँ। गोड़ी के गवाने। आई, सुना था भैया। हाँ, हाँ। आई, मोर गोड़ के बीजा अगुवा हे ना, हाँ। तेला संगे संग खोजबो कहत रहे हो गा। अब दू झन में चार झन हो गए। हाँ गा। संकेरहा मिलही, चल जल्दी जाबो। आई ले चल गा। स्नान दे गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ी के गवा के। हमार घर के सियान ह कहाँ ले कहाँ जाथे, घर के अता पता नहीं रहा है। मार भी नहीं निकले, आती मेरे दर्शन नहीं वो। चल दई, आई मैं हा देख का, ओहा कहाँ ही तेला। आई ये हरी। अरे का हो गे वो डोकी दाई? आई सुना था। हाँ। अई तोर बबा ल देखिस का कथों गा? अच्छा, तुंहर गा बबा ल कथस? हाँ। अरे ओ साले बबा के बात ला मत पूछो। आई। भयंकर खतरा आज तो मड़ई में। हाँ। इंहचे के बड़े वाला होटल रहे नहीं। हाँ या। तेमे इंहचे के तीन झन मोटियारी मोटियारी टूरी। हाँ। ओमन बइठे रहे आजू बाजू में। हाँ। अउ बबा बइठे रहे बीच में वो। अउ ओला का खवात रहे जानथस? आई, का खवात रहे? अरे मिर्चा भजिया। ताई तोर बबा गा। हव, अउ तोला कभू खवाए हे त नहीं खवाए हे वो? आई, काला बताबे, काला बताबे, तोर बबा के बात ला गा। अयो हक मिर्चा भजिया, मिर्चा भजिया, ओकर वइसन में तोला मया वया नहीं करथे। आई, महूँ ला त वइसने लागथे। खैर, सुनत हस दोखी दाई? हाँ। अरे बबा मया नहीं करे ते नहीं करे। हाँ। अरे वो नहीं खवाए ते नहीं खवाए वो। अरे मैं खवाहूँ तोला मिर्चा। आई, सुनत हस हरीश, आई तोर बबा ला तो एक घर में आन दे। आई ओकर मजा ला तो मैं बताहूँ, या तो घर में वो रही या तो मैं रहूँगा। बहुत लोग रे। तो देशमुख का इलाका, देशमुख का इलाका एक शेरों की गुफा की तरह है, जहाँ पर आने वाले का पाँव का तो निशान दिखाई देते हैं, लेकिन जाने वाले का, जाने वाले का पाँव का निशान कभी नहीं दिखाई देते। लेकिन इस बस्ती में, इस बस्ती में एक ऐसा इंसान निवास करता है जिसने आज तक इस देशमुख का आदर नहीं किया, सम्मान नहीं किया, अरे सत्कार नहीं किया, जिसे इस बस्ती के लोग कहते हैं गरीबदास। कोई बात नहीं बेटवा गरीबदसवा, एक दिन मौका लगेगा गरीबदास, तेरा मजबूरी मेरे चौखट तक तुझे लेके आएगा रे। इस देशमुख को तेरे आने का इंतजार रहेगा गरीबदास। चलो, चलो चाहिए, टाइम बहुत ज्यादा हो गया। Time is money, money is time. ए लता बेटा, अरे ओ लता बिटिया, ए लता के मम्मी, अरे कहाँ मर गे वो? आई, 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 ए लता के माँ, ए लता के माँ के कहाथो? बिहनिया के निकले हो, अभी सो। जब भी घर में आओ साला कौवा की तरह काव, काव, काव। अरे कभी कोयल की तो वाणी बोल दिया करो रे। अरे जब भी घर में अथव करथस रे तय किटिर किटिर, जब भी घर में अथव करथस किटिर किटिर, पहिने हस लाली लुगरा करथस साले मिटिर मिटिर। ओ जितेन चंद्राकर नी देखे तेला देखाय ला। मैं ह काबर ओला देखाय ला वो, मैं तो तोला देखाय ला। का हो गे रे? आई, का होगे, का होगे, के कथस? हाँ। तोला थोरको भी संसो फिकर हे वो? हमर घर धन दोगानी, महल अटारी, रुपया पैसा, नौकर चाकर। का पर गे रे संसो? कई महीना होगे देखत हों साले परछो। हाँ वो, ते ह मोर का परछो ला देखबे वो। परछो तो मैं हाथ तोड़ देखत हों। मोर का परछो देखथस रे? पैसा नौकर चाकर। का पर गे रे संसो? कई महीना होगे देखत हों साले परछो। हाँ वो, ते ह मोर का परछो ला देखबे वो। हाँ। परछो में हाथ तोड़ देखत हों। मोर का परछो देखथस रे? आई, ए घर ला, द्वार ला, बारी बखरी ला के झन संभाले हो। ए घर ला, द्वार ला, बारी बखरी ला ते एक झन नहीं संभालबे। का त मैं तोर पीछू पीछू जाहूँ। अरे जे गांव के सियानी करथे, देश के सियानी करथे, वो जानथे कतक बेर कहाँ जाना पड़थे, कतक बेर कौन सा काम आ पड़थे। तोर बर तो टूरा भोला राम हे का रे? हाँ, वो दिखत हे, दिखत हे तोर सियानी करइया। तभे तो ना घर में मालिक के तो होना था। ओ टूरा भोला राम ओतरा बेर ले नइ आहे। आई, ओ टूरा कहाँ आथे मेरे घर में दे में हो? मैं समझ गेंव रे, तोर भौजी ओकरे सेती मोर बर एकदम ताएं बाएं होवत हे। ए टूरा ला जल्दी आ जाए करे, कबे कोन जन साले कहाँ रथे, पता नहीं रहे। ले मैं जल्दी बुला के लाथों ते घर मेरा। हाँ जी। अरे ए भोला राम, कहाँ रे? ये गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। हे, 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 हे। नहीं ते एक आँखी मोला मारन दे। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे, हे, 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 हे। आई काय? पगला गे हे का रे? का मोला कुतिया बोलबे तें रे? अरे कुतिया नइ कहां वो। का बोलत तें रे? ए कोतिया केहेंव। आई। अइसे जरा हमर दाई खानदान ल उगलत हस तें वो। हमला खिसियात हे कहिके हमन बोलत रहे रे। ओ, अउ सुन न टूरी। काय रे? अउ तोर का नाम हे वो? आई, त हमर मन के नाम ला जान के तें कइसे करबे रे? अरे, ए गांव में कोटवारी करथों। हाँ। त मोला मुसाफरी लिखे लगथे वो। आई, त वइसन में हमर मन के नाम राशन कार्ड में हे ना? हाँ। त मोर नाम जानथस गा? बता, बता। मोर नाम कमला हे। अरे दादा रे, अउ तोर बहिनी के? आई, मोर नाव ला केहे रे, मोर नाव त विमला नाव हे रे। अरे दादा, क्या बात है रे। कमला के बहिनी, विमला। विमला के बहिनी, कमला। डउका कही हमला। आई, आई ले देखथस बहिनी, चूचू मुंह के डउका कहिबो या। राक्षस सरीख दिखत तेला हमर डउका बनाबे ला वो। ए टूरी, टेंशन नहीं दिलाने का। का बे? अउ तुमन एकर का करत हो? हमन गोबर बिनत हे। ए, इस गोबर को नहीं बीनने का। काबर बिनबो रे? ए, हमर गौंटिया गोबर ए। ए गौंटिया के गोबर ए? त। ओसन नी कहां वो। त रे? ए, हमर गौंटिया घर के गोबर ए कथों टूरी। केने गौंटिया के बात करथस तें रे? जीवन गौंटिया, जीवन गौंटिया। आई, आई, तें वो घमंड जीवन डउका के तें करस रे। ए, हमारे मालिक कुछ नहीं बोलने का। काबर नी बोलबो रे? काबर बोलबे ता? ए देख, कनी गोबर बिनना हते करबो, तोला रखवार भेजे ते। त नी भेजी? हम देख रे गोबर ला कइसे बिन लेथे तेला। ए, ते बिन के बता अभी। कइसे करबे ले तें रे? कइसे करूं बता? कइसे करबे? ये, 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 ये। नहीं दे, एक आँखी मोला मारन दे। ठीक तो रे, काय करबे तें? ये जहुरिया ला संगवारी ला, जानन दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला, जानन दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला, जानन दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला, जानन दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला, जानन दे रे जहुरिया ला रे हो। अरे दादा रे, ठउका काम ह जमत रिहिस हे, कहाँ गोल्लर आँखी मेल दिस दादा। दाऊ तेरे को गोल्लर लगता है रे हरामखोर। मैं गोल्लर कहाँ देहूँ दादा, ये हमर गौंटिया बाबा हे, पाँव परत हों बाबा। ये लड़की मन से जात रहे। ए टूरी मन कुदात रहे। काबर? ए टूरी मन नहीं, हमर गोबर ला बिन के लेगत गा। अरे पागल, लड़की के जनम धरे हे, गोबर नहीं बिनही त का बुता करही बे? बात अइसे बाबा। कइसे? सब गोबर ला टूरी मन बिन के लेग जाही। हाँ। त हमन छेना कामे थोपबो गा? अरे साले गोबर चोत्ता, एकरे बर बार बार बोलथों रे। हाँ। हिसाब से चले कर, हाँ। हिसाब से गोठियाए कर, हिसाब से खाए कर। सियान के धर की त धन्ना नहीं है। बात अइसे बाबा, डोकरा बाबा जियत रहे नहीं, हाँ। त ओकरे ल धरो, अउ वो मर जन में का डोकरा ल धरे साले, डोकरी भड़क के हमें चल। ले चल, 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 चल। ये जहुरिया ला संगवारी ला, जानन दे रे जहुरिया ला रे। ये जहुरिया ला संगवारी ला, जानन दे रे जहुरिया ला रे। ये जहुरिया ला संगवारी ला, जानन दे रे जहुरिया ला रे। आ गया? आ गया यार, तेरा भोला। अब पाँव परत हों डोकरी दाई। आई खुशी रह बेटा, खुशी रह गा। आई का भोला? हाँ। आई तें हा कहाँ गे रहे गा? त मैं खेत डहन गे रहेंव वो। खेत डहन गे रहे? अउ सुन ना डोकरी दाई। हाँ। मैं खेत डहन गे रहेंव नहीं, अब ओती ले आत रहेंव तब वो। हाँ। वो तरिया पार में टूरी मन पिक्चर देखत रहे वो। आई? अउ पिक्चर में एकदम कहा। आई का कहे ते मेरे? बताओं? हाँ। कैसे हो डार्लिंग? मेरे सामने साले मेरी बीवी के कंधे पे हाथ रखता है रे। नहीं रहता हूँ तो क्या क्या करते हैं भाई? कहीं नहीं करों, कहीं नहीं करों। अरे लता के मम्मी। हाँ जी। अउ लता बिटिया कहाँ चली गई रे? आई मोर लता बेटी ला के या। हाँ। वो तो अपन गंगा जल का। क्या बात है यार? बाढ़े लइका गंगा जल महाप्रसाद। अरे कुछ शर्म करे लगथे कि नहीं लगे? तुरंत बुला के ला। हाँ जी। आई लता। आई ए लता। मोला कुछ ला रे? हाँ या। काबर माँ? आई चल बेटी, तोर बाबूजी ह तोला बुलात या। बाबूजी बुलावत हे? हाँ या। ले चल माँ। आई ले चल या। आइए वो। का हो गे रे? आइए लइका आ गे या। ए गौंटिया, मैं किराना दुकान जात हूँ। काबर रे? सोंठ गुड़ लाए बर। कइसे करबे? गौंटनिन कहात लइका लइका आ गे। मोला ला के खवा देबे रे रोगहा। अरे कॉलेज ले लता बेटी आइस ते लइका आ गे का? हाँ, कहत, अउ अउ आते रहे तोर बर तो। बाप रे तो बाबूजी। खुश रह बेटा, आनंद रह। कहाँ गे रहे रे? बाबूजी, मैं तो कॉलेज गे रहेंव गा। कॉलेज गे रहे? जी बाबूजी। ए, तोर माता राम का कथे रे? माँ ला कथस, वो तो कुछुच ल नी जाने। अच्छा, ये बता। जी बाबूजी। अब पढ़ाई लिखाई कइसे चलत बेटा? मोर पढ़ाई कइसे बाबूजी? हाँ, हाँ। मोर पढ़ाई तो फर्स्ट क्लास में चलत बेटा। जी बाबूजी। अरे, पढ़ना हे, एकर मतलब ये तो जरूरी नहीं हे कि हमला नौकरी मिलना हे, लेकिन खासकर लड़की मन ला कथों रे, बिटिया रानी मन ला कथों, अच्छा से पढ़ाई करहू, अच्छा से घर मिलही, साथ साथ अच्छा से बर मिलही। लेकिन एक बात हमेशा ख्याल में रखना बेटा, एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए, एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए। अनेक साथी सहेली कम पड़ जाता है बेटा इंसान को आबाद करने के लिए। संगति ऐसे करना जिससे हमको ज्ञान मिले, सम्मान मिले, संस्कार मिले, ना कि हमारा पैर कभी भी गलत राह की ओर चला जाए। बाबूजी, ए लता आपके बेटी हे बाबूजी। हाँ। ए लता कभी कोई गलत काम नहीं करे बाबूजी। जेकर सब सर नीचा हे बाबूजी। बस लता। जी बाबूजी। जब भी संगति करना बेटा, अपने बराबरी वालों के साथ करना। अरे, ए बस्ती में छोटे से बड़े हमर करथे रे सम्मान। ए बस्ती में छोटे से बड़े हमर करथे सम्मान। ए दाई ददा के लाज ला रखबे रे मोर हीरा, जिंदगी में मत होन देबे बेटा अपमान। खाना खा ले, समय में जाना और स्कूल से समय में आना जाना बेटा। जी बाबूजी। आई लता। हाँ माँ। आई सुनत हस? हमन कना चरवाहा लगा हन या। त माँ, मोर भाई ला हो या। हाँ या, ले चल बेटी, मैं हा तोला दिखा देथों या। ले चल माँ। चल या। आई बाबू। आई, तोला का हो गे या? माँ, ओकर भूत हे या। आई, ओ भूत नो हरे या। ए सियान दाई। आई, काय रे? ए कोन हे वो? आई, एला की हे? हाँ। आई, ये त मोर बेटी हे रे। एकदम बम हे वो। अरे दोगला, का बम हे रे? बड़ सुंदर का तो सुंदर वो। आई, त सुनत हस भोला? हाँ, हाँ। सब ओकर माँ सुंदर हे, त ओकर बेटी सुंदर नहीं रही का? सही बात हे डोकरी दाई, सही बात हे वो। जे कंपनी अच्छा हे ना, तिहाँ माल अच्छा बनथे वो। ए सियान दाई। हाँ। ए आजकल का करत हे वो? आई, मोर बेटी ला कही। हाँ। वो ह त अभी कॉलेज करत हे या। करत हे कॉलेज? हाँ। अउ पाँव पर नहीं नॉलेज वो? अरे दोगला नहीं तो, ते हा ओकर पाँव परबे त ओ हा तोर पाँव परही रे। त मैं टूरा जात हरों नी वो। आई, वइसन बात नोहे बेटा। हाँ। आई, ओ हा तोर छोटे मालकिन हे, ते हा ओकर पाँव परबे गा। अइसे का पाँव परम का भाई पर देथन। पाँव परत बहिनी। कस रे टूरा, सब मन ह पाँव परथे, सुघर हाथ माथा म जाथे, त तोर हाथ कइसे पीछू डहर जाथे? मोर हाथ के आदत खराब हे। तोर हाथ के आदत खराब हे? हाँ। त का हो गे हे? ये पोलियो हो गे हे। कस रे, एकर इलाज नहीं करवातेस? गे रेहेंव वो, इतवार दिन छुट्टी हो गे वो। ते सुनत हस? हाँ। ते एकदम जकहा कस दिखथस रे। मैं जकहा नहीं हूँ बहिनी। का रे? एक करिक लेड़गा हूँ। चुप रे। ते सुनत हस? तोर का नाम हे? का कहे वो? तोर का नाम हे? अरे दादा रे, मोर नाम ला पूछे वो। हाँ। मोर तो दू ठन नाम हे। दू ठन नाम हे? हाँ। त का का नाम हे? पहली बोली। हाँ। पुष्पराज कहा। पुष्पराज कहा हे? त अब का कथे? ई गाँव मन नहीं। हाँ। प्यार से मोला भोला कथे, भोला। भोला नाम हे? हाँ। बड़ सुघर नाम हे भाई। अउ तोर का नाम हे वो? मोर नाम लगे हे? हाँ। मोर नाम तो लता हे। एकर नाम हे लता, अउ हमला नहीं हे पता। सुनत हस भोला? हाँ। तें ना बड़ सुघर सुआ कस बोलथस भाई। का के वो? तें ना बड़ सुघर सुआ कस बोलथस रे। ए बहिनी। हाँ भोला। मैं सुआ असन बोलथों ना वो। अरे। अब मैं सुआ हरों। हाँ भोला। अब तुम्हार घर डोकरी दाई हे नहीं। हाँ। वो कोयली हे वो। हाँ रे। अब तुम्हार घर तोर बाबूजी नहीं। हाँ। वो गिधान हे वो। कस रे टूरा, ते मोर दाई ददा चिरई चिरगुन रहिस रे। त ते हमला सुआ पिला कथस वो। सुनत हस भोला? हाँ। मैं तोला मया में कहत रहेंव भाई। मया में? भोला। ओए। भाई कहत बहिनी कहंव भोला। हाँ, हाँ, हाँ। ते मोर एक झन बछरू कस भाई अस रे। काके, काके वो? ते मोर बछरू अस भोला। अरे। का होगे भोला, का होगे? का? ए बहिनी। हाँ भोला। मैं बछरू बरोबर दिखथों ना वो। हाँ रे। मैं बछरू हरों। हाँ भोला। अउ तुंहर का सियनहिन दाई हे नहीं। हाँ। वो गाय ये वो। अउ तुंहर का तोर बाबूजी नहीं, वो गोल्लर हे वो। कस रे टुरा, तेसना आली बने बच्चरे पीठू रे। त ते हमला बछरू पिला कथस वो। ए भोला। का ये? मैं तोला मया में कहत रहेंव भाई। मया में? सुनत हस भोला? हाँ, हाँ। ए तोर ड्रेस ला कहाँ सिलवा हस रे? एला वो? हाँ। हम तो गुंडरदेही म सिला। गुंडरदेही म सिलवा हस? हाँ। सुनत हस भोला? हाँ, हाँ। मोर सब छातू बने दिखत हे। त का कइसे हो गे हे? लेकिन मोला ना एक ठिन चीज समझ नइ आवत हे। का चीज हे वो? अरे का हरे रे? एला मत छुआ। का हो गे तेमे? ए हा जियो टावर ए। त कस रे टुरा, ए जियो कमले को का जगह नइ मिलिस हे रे? ए टावर तोला कुछ ला गड़िया दे। देख बहिनी। हाँ भोला। ए टावर ला आज हला दे, ते हला दे। का हो गे तेमे? आइंदा मत हलाबे। काबर रे? काबर जितना जियो मोबाइल चलत ना। हाँ। सब एरिया से बाहर हो जाही, वाह! ले भोला, ए तो राघव टावर हे ना, तेला कभूच नइ हलांव भाई। हाँ। सुनत हस भोला? का ये? ते मोर पसंद आ गेस गा। त तोर का विचार हे वो? चुप रह गा। भाई बने के लिए तोर का इरादा हे कथे? हम वहाँ दूसरा टाइप के सोच रहे हैं दादा। ले भोला, खड्डा माँ हा देखत हे। ले चल, चल, ले चल। चल। माँ, ए माँ। का लता? माँ, मोला भोला भाई पसंद आ गे। तोला तोर भाई पसंद आ गे? हाँ, माँ। अरे बेटी, ये हमर खा गे ना, बने बने कपड़ा पहिनही, तहान यही ह बने दिखही। हाँ, माँ, माँ, बाबूजी कहाँ हे? तोर बाबूजी लगत हे? हाँ। ओ तो गाँव के मीटिंग डहन गे हे। माँ, मोला ना पैसा के जरूरत रहिसे। तोला पैसा लागही? हाँ, माँ। काबर या? माँ, मोला ना कॉलेज के फीस भरना हे, कुछ शॉपिंग करना हे। आई, त तोला कतेक कन पैसा लागही या? माँ, मोला ना 5000 चाहिए। 5000 लागही? हाँ, माँ। सुनत हस लता, आई कहात लागे बड़े घर के बेटी हे। हमर खा का चीज बस के कमी लता? तेहा 5 कथस ना, मैं तोला 7000 देथंव या। हाँ, दे दे, दे दे, काबर अभी तीन ट्रैक्टर धान बेचे हे, पैसा बब्बा डोकरी दे मार। ए लता पैसा। हाँ, माँ। अब सियान दाई। आई का हे रे? लइका जब 5000 कहाथे, 7000 काट देथस वो। त कॉलेज के फीस पटही, ओ कहीं कुछ लिए दई। वो, अब मैं ह मड़ई जाहूँ कहिके 10 रुपया मांगे, त चिल्ला नहीं हे बेटा। हाँ, तेहा ग्वांडर थस का? डोकरी हम मोमोज नहीं खाते न का? अरे। नहीं माँ, मैं कॉलेज जात हों ना। हाँ या। ए भोला। मैं तो कॉलेज जात हों रे। हम भैंसा चराए जाबो वो। चुप रे bro। सुनत हस भोला? हाँ। माँ ना मोला बड़े कन पैसा देहे। अरे दादा रे। त कइसे? तोर बर कहीं कुछ लाहूँ का? ए बहिनी। हाँ? मोर बर एहे लाबे वो। का लाहूँ भोला? कोकलेन, कोकलेन। त कस रे टुरा, तो कोकलेन ला कइसे करबे? कोकलेन लाबे नहीं। हाँ। ताने जितना बिल्डिंग बने हे ना, हाँ। सब ला फोड़हूँ। त कस रे, ए गाँव वाले मन तोला बने कही भोला? बने नहीं कहा। त रे? मोर आरती उतारही। चुप रे। ले भोला, मैं कॉलेज जात हों ना। टाटा। बाय। आइए भोला। का ये? चल गा, तैं वहाँ खाना खा ले, तहन खेत डहन जावत रबे। ले चल, चल, चल। बिरना, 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 ये दे बिरना रे तोला, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे तोला, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे तोला, एक दिन होई गयो मिलना। लकड़ी कथे मोला धीरे धीरे खोलबे जी। ये बढ़ाई। अरे गिना सारा ही रे बढ़ाई। बढ़ाई। बोहि के ले गाँव। जय जवान, जय किसान। देश के किसान है महान। भैया हो, महूँ किसान हों गा। मोर नाम हे गरीब दास। आधा एकड़ मोर खेत हे। एक झन हे मोर बेटा, जेकर नाम हे प्रेम। का करहूँ दाई हो, लइका छोटे रहिसे, ओकर दाई दुनिया ले चल बसिस। आज बेटी कहव चाहे बेटा कहव, नैन के तारा प्राण के प्यारा मोर एके झन बेटा ए। फेर हाँ, मोर बेटा सही सब दाई ददा मन ला बेटा मिले। काबर? जब ले मोर लइका ल मैं पढ़ात हों स्कूल में, तब ले मोर बेटा प्रेम first pass, first pass, first pass. अउ जे लइका ह अच्छा पढ़थे लिखथे स्कूल में, ओकर दाई ददा खर्चा करथे, ओला नइ अखरे गा। वइसने हे मोर बेटा प्रेम हा, लेकिन बात एक ठन फरक खात हे। काबर? दिन क दिन आदमी मन के बदलाव होत जात हे। धरे चाकर चाकर मोबाइल, धरे हे बाइक। छुट्टी होगे 12 बजे, लइका आथे 6 बजे। इही बात के मोला डर लागथे भगवान। एक झन मोर लइका हे, इही चक्कर में मत रहा। ले ना, 12 बज गे। अतका बेले 1 बजे त लइका घर में आ जाय। इहाँ तो 2 बजे, तभो लइका के पता नइ हे। पता लगाओं भला इही डहर आय होही का। प्रेम, आबे जी। जय जोहार संगवारी हो। जानथो, मोर नाम का हे? मोर नाम हवे प्रेम। अउ मोर बाबूजी के गरीब दास। काला बताबे दाई हो, बचपन में मोर माँ ह मोला छोड़ के चले गे हे, लेकिन मोर बाबूजी ह एक एक पइसा ला जोड़ के बनी भूती करके पढ़ात लिखात हे। अउ आज मैं ह कॉलेज करत हों। फेर संगवारी हो, का हमन कॉलेज करत हन, त अपन छत्तीसगढ़ के संस्कृति, अपन बोली भाखा ला भुला जबो? नइ भुलाना हे। काबर भुला जबो ना, त हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ नइ रहि जाय जी। तेकर सेती हमर संगवारी भाई बहन का कथे जानथो, I am छत्तीसगढ़िया। कॉलेज हमर हवे हमर जमाना, जुर मिल के चलो सब पौधा लगाना। कॉलेज हमर हवे हमर जमाना, जुर मिल के चलो सब पौधा लगाना। कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। फेर एक ठन दुख के बात हे संगवारी हो, मोर कॉलेज के टाइम ना सुबह 8 बजे से 12 बजे तक हे, अउ कोनो 12 बजे से 5 मिनट लेट हों ना, तहन मोर बाबूजी ह ए गली ले ओ गली खोजथे, मोला अच्छा नइ लगे। एक काम करथों, घर डहन जाके देखा जाय। लइका कारो मिलत हे दाई हो, आवत तइसे लागथे मोला वो। मैं कहत हों ना, मोर बाबूजी मोला खोजथे होही कहिके, अब एकर लाइन ह लगत हे। अब अच्छा रहे अपन, हाँ। बाबूजी! आज नइ सुधरेस गा। ते सुधरेस गा। बाबूजी, हाँ, हाँ, हाँ। पाँव परत हँव बाबूजी, पाँव परत हँव गा। बने काम करत हस बेटा जी, अच्छा जगह पाँव परत हस गा। का होगे गा? देखे दाई हो, लइका पढ़त हे कॉलेज, अउ पाँव कते कर ला परत हे? इहाँ जांग ला। कस रे, ले खुश रह बेटा, दे जानिस पाँव परे बर। प्रेम? हाँ बाबूजी। अरे इही पाँव परे के ठउर ए रे। वाह बाबूजी, ओ आजकल के फैशन हे गा। परना हे तो पाँव ला पर। अरे ओमे जादू हे, ओमे ताकत हे बेटा। अच्छा। गौतम नारी श्राप वची ऊपर दे हे धरी जी। चरण कमल रज चाहत है कृपा करो। त का होगे मोर बाप? पाँव ला परबे त आशीर्वाद मिलही। हाँ। अउ जांग ला परबे ठेंगवा मिलही। त कुछ नइ जानस। त काबर नइ निहरो रे? ओ का हे गा? हमर जइसे जवान जवान लइका मन ना, हाँ। अइसे निहरथन ना, त हमर पैंट ह खिंचा जाथे बाबूजी। ओकरे पाय गा डायरेक्टर इही करा मार देथे। आजकल के जवान मन निहर के पाँव परथे नहीं दाई हो, तहन ओकर फुल पैंट ह बोचक जथे। उही पाय डोकरा कथे खोल सोल पहिरे हे, देख, रेंगना हे ते रेंग, बइठना हे ते बइठ, उठना हे ते उठ, ओहो। कबड्डी खेलना हे ते। हमर ह सब काम में ले जाथे। हाँ बाबूजी। अउ आज के जवान मन हाल बीजा नहीं हे। पहिले लगाए फुल पैंट, टाई, घड़ी, हाँ। अच्छा। ओंजा मोंजा सब लगाए हे। हाँ। दाई बइठे हे, भाई बइठे हे, सब नस्ता जिस्ता सब बइठे हे। अउ उनकर पाछू डहर ला देखबे नहीं झांक के, आधा कनिहा भंग भंग ले उघरा। अरे, बंद रह दिराएगा। त मैं कथों गा। कइसे? पहिरना त बने ढंग से पहिरो। हाँ बाबूजी। अउ नी पहिरना हे नी। हाँ। अइसने रेंगो कथों। अब मैं जात हूँ। जात हूँ। मैं बने बात ला बताथों बेटा, त ते बड़ अच्छा से। प्रेम। हाँ बाबूजी। ये सब बात ला छोड़ बेटा। हव गा। अउ पढ़ाई लिखाई? बाबूजी, ते पढ़ाई लिखाई के बिल्कुल चिंता मत कर गा। मोला का चिंता बेटा, मैं त अड़हा हूँ रे। ए बाबूजी। हाँ। तैं तो जानथस न गा कि तोर लइका कोनो क्लास में पीछे नहीं देला। हाँ बेटा। हाँ बाबूजी। ओही पाय के गरीब मनखे मैं तोला पढ़ात हूँ बेटा। हव गा। अरे एक दिन पढ़ही लिखही, अरे देश के सेवा करही, अउ जे दिन में कोई तोला नौकरी मिल गे प्रेम। नौकरी? तैं नौकरी के बात करेस गा? हाँ बेटा। मैं तोर सपना ला जरूर पूरा करहूँ बाबूजी। मैं तोर बर छोटे मोटे खिलौना नहीं लेंव रे। त का लेबे गा? डायरेक्ट तूफान। हाँ, अच्छा। ते स्टीयरिंग संभाले रबे। अइसे बाबूजी। मोर बर लुहूँ स्कूटी। वाह, वह दू चकिया का? हाँ, तोर ह सड़के सड़क सीधा गुंडरदेही जाही। हाँ बाबूजी। अउ मोर ह खेत खार डहर जाही। ओहो, अब खेत खार में स्कूटी नहीं चले। एक बोझा काली ल धर, उर्र। रहन दे। बेटा, ये सब सपना हे भैया। हाँ बाबूजी। ये सपना कभी अपना नहीं बन सके बेटा। हव गा। आज मड़ई मेला मना हन बेटा। हाँ। बढ़िया से बनाने तोर बर साग, एक कौरा खा लेंगी। बाबूजी, मैं खाना वाना खा रहे हूँ, कॉलेज जाय बर मोर दोस्त मन देखत हे गा। हाँ बेटा। ठीक हे बाबूजी, जात ना। हाँ बेटा। हाँ बाबूजी। फेर बाबूजी। अउ का होगे? मोरो अंतस में एक ठन बात रिहिस गा। कही डार दादा। बचपन के बोले आंव गा, लेकिन आज अइसा मौका मिले बाबूजी। हाँ। मोर दिल रुके में नहीं रुकत हे गा। कही डार ना दादा, का हे गा? बात अइसे बाबूजी। हाँ। ते तो गांव में रहिथस, मैं गांव गांव में जाथों, देखथों, हमर जवान जवान भाई मन ना दारू मंद मउहा ले पी के अपन माँ बाप अउ ये समाज ल त्राही त्राही करत हे बाबूजी। बात कहे सही कहे बेटा। हाँ। अरे मोर आँखी देखल बात हे बेटा, पिए रिहिसे, बाप सादा रिहिसे, खटिया में बइठे रिहिसे, पइसा मांगिस नी दिस, डायरेक्ट ओकर नरी ल धर के मुरकेट दिस। लेकिन देख बाबूजी, हमर परिवार में केवल दुए झन हन गा। बाप अउ बेटा। फेर कइसे जानथस? हाँ। स्वर्ग से सुंदर। तभे तो कोनो आदमी कहे हे बाबूजी। हाँ बेटा। 9 महीना ले कोख म रखथे। कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पत विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। हजी सुख मा दुख मा कभो कभो तुम झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। बस बाबूजी, अतकेच बात रहिस गा। बेटा, समय समय निकलत जात हे। हाँ बाबूजी। जाना जी, स्कूल के समय होवत हे। बाबूजी, हाँ। आज मैं कॉलेज जाय बर जाहूँ बाबूजी। हाँ बेटा। फेर मोर कॉलेज के फीस बर ना, हाँ। मोला अर्जेंट 5000 रुपया के जरूरत हे बाबूजी। मैं पढ़ाए बर पढ़ात हूँ प्रेम, मैं तो फिसफिसाई में हक खा गेंव रे। फेर का होगे गा? एक दिन जान, दो दिन जाए, बाबू फीस फीस, बाबू फीस फीस। तब परन दिन तो 9000 दे रहे हों का जी। ते 9000 के बात करेस गा? ओह ना, दोस्त मन के साथ पिकनिक में गे गा। 9-9 हजार पैसा ला पिकनिक में उड़ा दे। हाँ बाबूजी। डोकरा कैसे मुश्किल से सकेले रिहिस तेला वो जानही। तब तुमन पिकनिक मनायो। हाँ। तब ओमे दार भात खाए के हाड़ा गोड़ा चाबे। ओहो, अब देना दिन मोर दोस्त मन ला मंगलू में हा। तै मोर एके झन बेटा अस प्रेम। का होइस, मोर कर पैसा नहीं है बेटा? हाँ बाबूजी। मैं कहाँचो से पैसा खोज के लात हूँ। ते मोर बर पैसा लात हस गा? बहुत जल्दी आ। जल्दी आबे गा। जल्दी आ। जय राम दाऊ जी। कौन, गरीब दास? हाँ मालिक। बहुत दिनों के बाद आया रे बेटा ऊंट पहाड़ के नीचे। बोलो रे गरीबदास, क्या बात है, बोलो। बात एके ठन रिहिस दाऊ जी, मोर लइका ल पढ़ात हूँ, पढ़ाई के नाम से 5000 पैसा के काम पड़े रहिस हे मोला। अपनी बच्ची को पढ़ाने के लिए 5000 रुपए का जरूरत पड़ता है। हाँ मालिक। सुन रहे रे गरीबदास, अरे अपनी बच्ची को पढ़ा लिख करके क्या हासिल करना चाहता है रे? कइसे गोठियाथो दाऊ जी? लइका ला पढ़ा के का करबे कथे? लइका पढ़ही, एक दिन ये देश के सेवा करही, माँ बाप के नाम रोशन करही। सुन रहे रे गरीबदास, आज के जमाने में तो नौकरी नहीं मिलने वाला है बेटा। एक काम करो रे गरीबदास। हाँ। अपनी बच्ची को हमारे यहाँ चाकरी में लगा दो रे। मोर बेटा ला तोर घर नौकरी में? नहीं, मोर एके झन बेटा हे दाऊ जी, मैं भीख मांग के पोस लूहूँ, लेकिन तोर कर नौकरी में नहीं लगाऊँ। ठीक है रे गरीबदास, पैसे तो आपको मिल जाएगा बेटा। हाँ। लेकिन एक ही शर्त पे पैसा मिलेगा। बताओ मालिक। इसे क्या कहते हैं जानते हो? मैं पढ़े। अरे इसे कहते हैं स्टाम्प पेपर। इस स्टाम्प पेपर में लिख दिया गया है रे गरीबदास। हाँ दाऊ जी। 6 माह के अंदर यदि पैसा वापस नहीं होता, हमारा जो 50 एकड़ जमीन के अंदर आपका 50 डिसमिल जमीन हमेशा हमेशा के लिए हमारा हो जाएगा रे। आज मोर पुरखा के बनाए जमीन आधा एकड़, आधा एकड़ ला 1 एकड़ बनाए नहीं सकेंव। ए कहत हे दाऊ जी कि 5000 पैसा देहूँ गरीबदास, 6 महीना के अंदर नहीं पटाबे, आधा एकड़ खेत मोर हो जाही, में दस्तखत कर। बेटा के पढ़ाई ल देखत हूँ तो खेत ह जात हे, खेत ला देखत हूँ मोर बेटा के पढ़ाई जात हे। भले जाए मोर खेत, लेकिन पढ़ाई मत जाए। दाऊ जी, मंजूर हूँ। लो अंगूठा लगाओ रे गरीबदास। हाँ दाऊ जी। एक बात हमेशा याद में रखना रे गरीबदास, अरे देशमुख कभी कभी तो जूठा बर्दाश्त कर लेता है। हाँ। लेकिन बेईमानी, अरे बेईमानी कभी बर्दाश्त नहीं करता। और बेईमानी का एक ही सजा है गरीबदास। हाँ दाऊ जी। सजाए मौत। नहीं, मैं गरीब हूँ मालिक, विश्वास रख, मैं बने करके ठीक है रे गरीबदास, समय को बिल्कुल याद में रखना बेटा। हाँ मालिक। जाओ अपना मनोरथ पूर्ण करो रे। प्रेम। बाबूजी। हाँ? का होगे बाबूजी? ए मिल गे बेटा पैसा। मिल गे बाबूजी पैसा? अरे एकरे नाम पैसा हे जी। हाँ बाबूजी। अउ एकर कमाल कतिक हे जानथस? का हे गा? बेटा, पैसा के रहत ले भाथे लोग लुगाई, अपन पास के पैसा सिरा जथे बेटा, ददा पूछे ना दाई। बाबूजी। पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया, पैसा हे बेटा तोर मोर दुख के चिन्हैया। हाँ बाबूजी। अमानत में खयानत मत करबे, अपन रस्ता में आबे बेटा, अपन रस्ता में जाबे। सियान मन कहे हे, अरे झांकिए ना कुआं, खेलिए ना जुआ। तोरे जैसे जैसे पढ़ैया ल देखत हों, अरे दुनिया दुनिया में घूमत हों, कोई कर सड़क के मोड़ में पानी हे, अरे उहाँ जाके देखबे, पौवा अउ डिस्पोजल के निशान। ए बाबूजी, तैं ये का बोलत हस गा? तोर लिए कइसन कर सकते सोचेस बाबूजी? तभे तो मैं तोला पढ़ात हों बेटा। हाँ बाबूजी। समय अधिक हो जात हे बेटा। हाँ बाबूजी। गरीबदास के लाज बचाबे बेटा, ए केहों ते बात में चलबे, पैसा धर। बाबूजी, तैं मोला कॉलेज भेजत हस ना बाबूजी? हाँ। त मैं तोरे बताए रास्ता में हूँ अउ तोरे बताए रास्ता में जाहूँगा। हाँ। ठीक हे बाबूजी। हाँ। पाँव परत हूँ बाबूजी, मैं जात हूँ। ठीक हे दादा, लइका चल दिस पढ़े बर। गरमी फसल बोए हों धान, आधा में पानी, आधा पड़े हे सुक्खा। छोड़ के आ रहे हों, का हाल हे, जाके देखों। अरे उठो जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे, उठो जवान, जागो रे, जागो रे किसान, जागो रे। पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के बितावत हो दिन गाने। मैं हों छत्तीसगढ़िया भैया, मैं हों छत्तीसगढ़िया। मैं हों छत्तीसगढ़िया भैया, मैं हों छत्तीसगढ़िया। अरे उठो जवान, जागो रे, जागो किसान, कई बार बेटा समझाय मैं तोला। हाँ। लेकिन ये डोकरा के बात ला नहीं सुने। कैसे? अभी फोर के गे हों। हाँ। आधा सुक्खा परे हे, आधा ह पानी हे। आज भरा ने तहन बांध देबे बेटा। हमर गौंटिया केहे मोंघा ल बांध देबे डोकरा। तोर दाऊ जी केहे पानी ल बांध देबे कि? हाँ। ऐसे? हाँ। अरे दाऊ जी केहे का होई भोलाराम? हाँ। गरीब के सगा गरीब होथे बेटा। अरे आज भरा ने ना, दाऊ जी ओला काला जानही बेटा। मैं हा तो खेत पानी जाने नहीं देंव। हाँ। 15 एकड़ के प्लाट ह मोर खेत के ऊपर में लगे। हाँ, हाँ। बरसात के पानी आथे, मोर खेत ला नरवा बना के जाथे। अउ आज मोर धान ह मरत हे, तब पानी आथे, तहू बरसात। लेकिन तोर खेत के धान मर जाय सर, हमला कोई मतलब नहीं हे। ऐसे? हाँ। तब महूँ ये पानी ला बांधे तेला फोरे बिना छोड़ों नहीं। ऐसे? अरे जो हो जाए। फोर बेटा। जब देखो तब तमाशा। नानचुन मोर खेत, जा का करबे कर ले। देख डोकरा, ते बात ल नी मानबे नी, त गौंटिया ल बला लहूँ अइसने में। गौंटिया ल बला ले, इहाँ सियान मन ल बला ले, अउ आज कुछ भी हो जाए, मैं मोंघा ल टरों नहीं रे। का बताओं मैं रे? ओए! कहाँ बकबी बकबी जात हस रे? दिमाग खराब हो गे गा। का जी तोर? ते का कहिके भेजे रहे मोला? अरे मोंघा ल बोल भेजे रहे। मोंघा ल बांधे रहे हों। हाँ, हाँ। डोकरा गिस फोर दिस। अरे। फेर बांधे हों। हाँ। फेर फोर दिस। अंत में डोकरा मोंघा में बइठ गे। अरे डोकरा असन नी लाग सके रे। मैं तोला बला, जल्दी चल। 15 साल साले खावत हस। चला जल्दी। डोकरा असन नी लाग सके। मोला बलाय ला रे। एक जवान के ए देख, ए देख। रक्षा जवान करथे, एक किसान के रक्षा किसान करथे, अउ हमर गांव के दाऊ। अरे कौन धंधा अपना भाई? डोकरा तो कि धंधा नी मिले, खाली मोंघा बइठ धंधा मिलथे। का धंधा नो हे दाऊ जी, पापी पेट के सवाल हे। देखत हो, आधा में मोर पानी परे, आधा सूखा परे हे। आज भर जान। अरे गिरदास! कई बार हो गे तोला बोलत बोलत। ये दाऊ के बात तो समझ में नहीं आय। समझही काली, समझही। लेकिन मूरख, तैं जिंदगी भर नहीं समझ सकस रे। कान लगा के सुन ले रे गरीबदास, यदि साले आज के बाद के ये मोंघा में हाथ लगाए, कुटी कुटी काट के साले यही डाल दूं। आज 10 साल के रिकॉर्ड बतात हों दाऊ जी, एक बीता धान मोर घर में नी गे हे खेत के, अउ ते कथस पानी ल फोर के बता, का होइस? अरे जो होना होही, होही। तोरे जैसे अत्याचारी करिन रावण, कौरव, कंस। आज ओकर घर में जाके देखबे, कोई नहीं बाचिस वंश। देश के खातिर जवान मर गे, खेत के खातिर किसान मर गे। भले मोर प्राण चले जाए, लेकिन मैं फोरे हाथ तो लगा रे। बाबूजी, हे बाबूजी, उठ बाबूजी, उठ बाबूजी, ते ठीक हस ना बाबूजी? हे बाबूजी, ते ठीक हस ना गा? हाँ बेटा। दाऊ जी, तोर अतिक हिम्मत। अबे चुप! अरे दादा रे, आहा का मारे भाई, बच गे रे, मोर सिसरी फूट जानी थी दादा। बेटा, अच्छा मौका मा के मोर प्राण बचा ले प्रेम। हाँ। वो बड़े आदमी पैसा वाला हे बेटा। बाबूजी, वो पैसा वाला हे बाबूजी। हाँ। एक बार बोल तो सही बाबूजी। हाँ। ये दाऊ नहीं तो कुटी कुटी काट के फेंक दूँ। ऐसे मसलूंगा साला, कहाँ जाएगा तो तेरा पता भी नहीं पाएगा रे। अच्छा। चुप हो जा रे बे। अरे जा दाऊ। साला छोटी मुंह में बड़ी बात करता है हरामखोर। बेटा। हाँ बाबूजी। आज के दुनिया अइसन हे। हाँ। अरे जेकर पास में पैसा हे बेटा, ओकरे दुनिया हे, जेकर पास पैसा नहीं, ओकर कोई सुनइया नहीं हे बेटा। बाबूजी। ओकर सन मत लाग बेटा। ये तैं का बोलत हस बाबूजी? हाँ। ये तैं बोलत हस गा? हाँ। बाबूजी, हाँ। हमर कसूर बस अतकेच हे ना बाबूजी? हाँ बेटा। कि हमन गरीब हरन। गरीब हरन त दादा। तोला पूछहूँ बाबूजी। हाँ। का हमन गरीब हरन? त एकर जैसे दाऊ मन ह हमन ला मारही, दुत्कारही, का हर हमेशा साथ रहिबो बाबूजी? एक काम कर रे, जाके जहर खा ले, नहीं तो साले जाके फांसी लगा। अरे जा दाऊ। क्या बोला रे तेरे तैं पैसा वाले हस ना बाबूजी? हाँ बेटा। मोर जीते जी मोर बाबूजी मारही, हाँ। मैं कदापि सहन नहीं कर सकंव। हाँ बेटा। अबे दाऊ तोला मारे हे ना? हाँ। त सुन बाबूजी, हाँ बेटा। आज मैं कसम बाबूजी, अगर ये दाऊ ला तोर चरण में लाहूँ ना, हाँ। तब मोर नाम साले कीड़ा। दुनिया में करोड़ों लोग भी आज के जमाने में सपना देखने लगता है रे। अरे तेरे जैसे तो कोई पैदा नहीं होला साला। अरे याद रखबे दाऊ। अरे याद रहेगा रे। बेटा, तोर जीवन पढ़ाई जीवन, लड़ाई जीवन नो हे प्रेम। हाँ बाबूजी। तैं स्कूल जा बेटा, भले मोर खेत में धान होय त मत होय। हाँ बाबूजी। मैं घर जात हूँ। अरे बोला। अरे मारो तो। हाथी। और लूटो तो। भंडार। आज सुधरेगा, कल सुधरेगा। अरे नहीं सुधरेगा। लेकिन ये गरीब लोग कभी नहीं सुधरेगा। कहाँ रहो? अब वो सियनहिन दाई। काय रे? भयंकर टेंशन में हूँ। का हो गे तेमे? काबर गौंटिया बाबा हे ना? हाँ। मोंघा म बोजा गे रिहिसे। कोन मोंघा म बोजा गे रे? बाबा नहीं बाबा, डोकरा, डोकरा बोजा गे, डोकरा। आई, ओमन हमार पानी लेगे ला रिहिस होही रे। हाँ, बिक्कट झगड़ा वो। पता नहीं ओकर टुरा गे साले ह। ओकर टुरा गे? हाँ। आई त ओहा कतिक बार वो तो बड़े बिहाव करे लइक हो गे रे। सुनत हस भोला? हाँ। आ नहीं डोकरा टुरा ही ना। हाँ। दोनों कहीं में गला। अरे भोला राम। ओए। एक घाव नहीं दो बार खाना खा लो। हाँ, हाँ। और जाओ बगीचा खा लो। हाँ। ऐसे कोई गरीब दास नहीं आना चाहिए। नहीं आएगा। यदि कहीं भूले भटके आ गया, हाँ। तो साले को वहीं दबा देना रे। बिल्कुल। हो, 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 हो। ला, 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 ला। अरे यार, ऐसा लगता है मैं फिर से लेट हो गई। लेकिन जाना तो मुझे कॉलेज है ना, मुझे कॉलेज चलना चाहिए। हो मैं निकले कॉलेज के रास्ते पे, हो सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। हो मैं निकली कॉलेज की रास्ते पे, हो सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। ला, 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 ला। हो, हो, हो। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। रस्ते पे वो मुटियार मिले, दिल मेरा पागल हो गया। रस्ते पे वो मुटियार मिले, दिल मेरा पागल हो गया। उसके जुल्फों की छाँव में मैं बिस्तर डाल के सो गया। सब सिग्नल, सब ट्रैफिक, सब सिग्नल, सब ट्रैफिक, सब तोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। सब तोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया। अरे दादा रे, अभी तो अच्छा खासा गीत चलत रहिस हे, या एक्सीडेंट होगे दादा। या टुरा ल देख बैग धरे हे, या ए त हमर छोटे गौंटनिन ए। अतिक चौड़ा रोड में एकर आँखी नहीं दिखत रे। ये मन झपाए परत, झपाए परत हे। काबर? ये मन जवानी के मस्ती में हाबे। तभे कथे ना, दोनों जवानी के मस्ती में। तेरा कसूर है ना मेरा कसूर, दोनों जवानी के मस्ती में चूर। तेरा कसूर है ना मेरा कसूर, ना तूने सिग्नल देखा, ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रबर पार, एक्सीडेंट हो गया रबर पार, एक्सीडेंट हो गया रबर पार, एक्सीडेंट हो गया रबर पार। अरे यार, मैं तो इतने दिनों से कॉलेज आ रही थी, आज मैं तो किसी से टकराई नहीं। मुझे जाके ना देखना चाहिए, ये धक्का देने वाला है तो है कौन? ओह, तो ये मिस्टर है। हेलो। मुझे धक्का देके भाग रहा है। हेलो। मुझे जाके ना इसे सबक सिखाना चाहिए। हेलो, हेलो। सुनते हो मिस्टर? साला इडियट देहाती का मार खाएगा। ओहो! अरे दादा रे, यहा टूरी के सोची त समझिस, अउ एक रापट मार दिस। तभे कथे ना, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे 1 किलो कुकरी अउ माड़ी भर के झोर, अरे एक रापट मारे टूरी, एक बार रोगहा तो बोल। अरे लड़की, ऐसे मैं कौन सी गलती कर देंव जो मोला आके झापड़ मार देस? साला, इतना चौड़ा रास्ता तेरे को दिखाई नहीं देता? अच्छा, मोर आँखी नहीं दिखत, नहीं दिखत हे, अतका बड़े तोर आँखी, तोर आँखी नहीं दिखे का? या, ओला कहा तोर आँखी दिखथे नहीं दिखे, वो कहा तोर आँखी दिखथे नहीं दिखे। तुम दोनों झन के आँखी दिखत रे, मोर आँखी नहीं दिख जाए झप्पा की। अच्छा जी, चोरी ऊपर से सीना चोरी। अरे जा रे जा, तुंहर जैसे लड़की मन ला अच्छी तरह जानथों मैं हा। ओ, क्या जानता, क्या जानता, बता तो। कोनो जवान जवान टूरा देखथों ना, त झप्पाए परथों। अच्छा, तेरे जैसे लड़कों को अच्छे से जानते हो। का जानथस? जहाँ जवान और अमीर लड़की को देखते हो ना, हाँ। फिर टकरा जाते। ए, लड़की। ए, आज हमर गांव मड़ई होइस हे, अउ घिना वाले नाच होत हे, अउ जे झगड़ा करही ना, ते 10,000 के इनाम हे। ए लड़की, पर मैं आरे गरे लड़का में से नहीं हूँ ना। ओ, तो कैसा लड़का है? अरे जा रे जा, तोर से तो बात ही करना बेकार है। अरे चल बे, अरे निकल ना। जा ना तो। अरे क्या बात है बे, नहीं समझे रे टूरा, काबर उही ल कथे ना, अरे चावल में दूध डालो तो खीर बन जाती है, अरे चावल में दूध डालो तो खीर बन जाती है, और लड़की के मार खाने से तकदीर बन जाती है। हे भगवान, लगथे तो कोनो रईसजादी हरे, एकर से जतना बात करहूँ ओतना बात बढ़ही। एक काम करथों, एकर से माफी मांग लेथों अउ मैं रफू चक्कर हो जाथों रे भैया। सुनत हस लड़की? क्या हुआ? लगथे गलती मोरे से होगे हे, मोला माफ कर दे, जान दे। अरे चल निकल ना। ठीक हे। ए टूरा ल देखे साले, सलमान खान टाइप के दिखत हे। फेर एक रापट बड़ टूरी तनियाक नहीं, त पतली गली से निकलत हे। अरे यार, मैं भी तो ये रास्ते से जा रही थी ना, मैं भी तो इस लड़के से टकराई हूँ और जाके इसका थप्पड़ मार दी। ऐसा लगता गलती मेरी भी थी, मुझे जाके इससे माफी मांग लेना चाहिए। सुनते हो मिस्टर? फेर का होगे? अरे नहीं, सॉरी यार, गलती से मैं आपको थप्पड़ मार दी जी। नहीं लड़की, माफी के कोई जरूरत नहीं है। ते एक काम कर, ते तोर रास्ते में जा, मोला मोर रास्ते में जान दे। वैसे सुनते हो, वैसे आपका नाम क्या है? अच्छा, अब ते मोर नाम जान के का करबे? का अचार डालबे? ओहो, अपना नाम बता दोगे तो क्या हो जाएगा? अरे जा रे जा, तोर जैसे लड़की ला अपन नाम बताबे नहीं करूँ मैं। कैसे पागल लड़का है यार, अतना सुंदर टूरी नाम पूछत हे, नाम बता देना चाहिए नहीं। आती जान मो बोधराट मार 10 बार बताते हूँ मैं। अरे यार, ऐसा लगता है इस लड़के को मैंने जोर से थप्पड़ मार दी। ये लड़का तो अपने नाम बताने के लिए तैयार ही नहीं है। लेकिन क्या करूं, मैं भी कोई आरे गरे लड़की नहीं। मैं ना इससे इसका नाम पूछ के रहूंगी। सुनते हो मिस्टर? हाँ। अरे अपना नाम बता दोगे तो आपका नाम का असर घट तो नहीं जाएगा ना? सही बात है भैया, अगर कोनो आदमी अपन नाम नहीं बताबे, तब परिचय कइसे होही? एक काम करथों, ये लड़की ला अपन नाम बता देथों। सुनत हस लड़की? हाँ जी। तैं मोर नाम जानना चाहत हस ना? हाँ। अच्छा, मोला ये तो बता। क्या हुआ? तोला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आय का? आथे जी। आथे ना? हाँ। त सुन, घिना में रहता हूँ, घिना में रहता हूँ, प्रेम कुमार है मेरा नाम, और मेरे से कम मतलब लड़की, ये तो बता तेरा काम। अरे दादा रे, दादा रे, क्या तबाही बेटा, का कहाथे? घिना में रहता हूँ और प्रेम कुमार है नाम। ते छागेस बेटा प्रेम, ते छागेस रे। ओहो, नाइस नेम, प्रेम। अच्छा, वैसे तोर का नाम है? मोर नाम लगे है। हाँ। मोर नाम तो लता है। लता? हाँ। अरे दादा, टूरा के नाम हवे प्रेम। अउ टूरी के नाम हवे लता। इकर दोनों झन के नाम ला जान डरेंव ना, तब मोर नाम ला नहीं जानो, तब पहले सुनो। काबर, अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला। अरे मंदिर जाते हैं लोग, चढ़ाते हैं नारियल गोला, और लोग मुझे कहते हैं प्यार से शिव शंकर भोला। सुनत हस प्रेम? हाँ। इतना सज संवर के कहाँ जावत हस? मोला के? हाँ। इतना सज संवर के ना, हाँ। ये गांव के बरदी चराय बर जात हों। ओहो प्रेम, मैं तो तोला ठीक से पूछत हों ना, तो तैं ठीक से जवाब तो दे सकत हस। अरे यार, तोला समझना चाहिए ना कि कोनो जवान लड़का पहिर के कॉलेज जाथे करके। का? कॉलेज जावत हस? हाँ लता। प्रेम, वैसे तैं हा कौन से कॉलेज में पढ़त हस? मैं है ना, हाँ। अर्जुंदा के कॉलेज में पढ़थों। अर्जुंदा के कॉलेज में? हाँ लता। सुनत हस प्रेम? हाँ। अर्जुंदा के कॉलेज में तो मैं भी पढ़थों। ऐसे? लेकिन आज तक तोर मोर मुलाकात नहीं होइस हे जी। तोर मोर मुलाकात? हाँ प्रेम। अरे हाँ यार। अरे दादा, टूरा कहाथे अर्जुंदा कॉलेज में पढ़थों, टूरी कहाथे मैं अर्जुंदा कॉलेज में पढ़थों। अरे उही अर्जुंदा आंगनबाड़ी में महूं पढ़थों रे। प्रेम, हाँ? बस एक बात तो बता, तोर कॉलेज के समय का हे? अरे यार, अब मोर कॉलेज के टाइम कहीं रहय, एकर से तोला का मतलब? प्रेम, हाँ? बता देबे तो का हो जाही? जानथस, मोर कॉलेज के टाइम ना सुबह 8 बजे से 12 बजे तक हे। का? सुबह 8 बजे से 12 बजे तक? हाँ लता। सुनत हस प्रेम? हाँ। मोर कॉलेज हे 12 से 3, तेकर वजह से तोर में मुलाकात नहीं हो सके। ऐसे बात हे? हाँ प्रेम। टूरा के टेम हवे 8 से 12, अउ टूरी के टेम हवे 12 से 3, अउ मोर आंगनबाड़ी टेम हे 8 से 5। प्रेम, अभी तो कॉलेज जाए बर आधा घंटा समय ना। हाँ लता। तो चल ना जी, थोड़ी देर बैठ के बात कर लेथन। थोड़ा देर बैठ के बात करबो? हाँ। नहीं लता, सामने मोर दोस्त मन मोर वेट करत हे, मोला जान दे पगली। सुनत हस प्रेम? हाँ। मोर सहेली मन तो मोर वेट करत हे ना। ऐसे? तो चल ना जी, थोड़ी देर के तो बात हे। आधा घंटा बोलथस ना। हाँ। जानथस, मैं तोर साथ 5 मिनट बात नहीं करंव। कैसे पागल लड़का हे यार, एकदम चुन्नू पागल हे साले हा। अतना जवान टूरी बता लबालब दिखत हे। अब अति जाने मोला बोलती रट मार के बैठ जातेंव मैं। ये आधा घंटा में 3 घंटा बैठ जातेंव साले ला। अरे यार, ये लड़का तो मोर से 5 मिनट बैठ के बात करे बर तैयार ही नहीं हे। लेकिन का करों, का करों संगवारी हो, जब से मैं लड़का ला देखे हों ना, ऐसे लगथे मोर दिल में कुछ कुछ होवत हे। अउ देख के बच के रहिबे रे बाबू, काबर ये टूरी का कुछ कुछ होत हे कहिके। अब कहीं होही त हम नहीं जानन। ऐसे लगथे मोला लड़का से ना प्यार हो गे। ये ते मर गे, नहीं बाचिस रे, मर रे। मोला जाके ना ये लड़का ला अपन मया के जाल में फांस लेना हे। सुनत हस प्रेम? फिर का होगे? जानथस जी, जब से मैं तोला देखे हों ना प्रेम। मोला देखेस? हाँ। हाँ। मैं तोला ना दू ठन बात बोलना चाहत हों। मोला दू ठन बात? हाँ प्रेम। वो भी तैं ह लता? हाँ जी। अच्छा बता तो, से का बात हे? ता सुन प्रेम। बता तो। मन मा बांधी के राखे हावंव रे। ऐसे? बइहा तोर बर दू ठन बात। दू ठन बात? हाँ जी। अरे बता तो। मन मा बांधी के राखे हावंव रे, भैया तोर बर दू ठन बात। मन मा बांधी के राखे हावंव रे, भैया तोर बर दू ठन बात। सोचे हंव बताहूँ तोला, सोचे हंव बताहूँ तोला, होवय नहीं मुलाकात। बइहा तोर बर दू ठन बात, मन मा बांधी के राखे हावंव रे, बइहा तोर बर दू ठन बात। सुरता आथे रोज मोला, ओही दू ठन बाती के। नींद नहीं आवय पगला, दिन के न राती के। सुरता आथे रोज मोला, ओही दू ठन बाती के। नींद नहीं आवय पगला, दिन के न राती के। बेरी बेरी खोजत रहिथंव, गली गली खोजत रहिथंव, होवय नहीं मुलाकात। मया होगे रे तोर संगे, मया होगे ना। आँखी गड़ा हे देखे, आँखी ते लगाए। तीर मा बुला के राजा, काबर ते लजाए। मया होगे ना तोर संगे, मया होगे ना। अरे दादा रे, दादा रे, ये टूरी अतना गाना गा के मनाथे, नी मानत हे। ये चुन्नू पागल हे साले हा। कैसे ललकाही या? तभे कथे ना, अरे धान काटने से पहले हूम दिया करो। अरे धान काटने से पहले हूम दिया करो। अउ लड़का को पटाना ना, पहले चूम लिया करो। सुनत हस लता? हाँ जी। ते मोला फालतू में परेशान झन कर लता। जानथस प्रेम? हाँ। मैं तोला दू ठन बात का बोलना चाहत हूँ। अरे का बात हे बताबे? जानथस जी? हाँ। जब से मैं तोला देखे ना प्रेम। मोला देखेस? हाँ। फिर का होगे? मैं तोला अपन मन मंदिर में बसा लूँ जी। मन मंदिर बसा चुके हे? ऐसे लगथे प्रेम कि मोला तोर से प्यार हो गया जी। मोर से प्यार? I love you Prem, I love you. मैं हो गयो दीवानी रे, का मोहनी भवाए रे। जिया धक धक करे हाय रे, मोला बही तैं बनाए रे। अरे दादा रे दादा रे, मैं परेशान हो गया नाम से यार। टूरी ह टूरा ल अतना मनाथे, फेर नी मानत हे। ए टूरी ये नी माने वो, तभे कथे ना, अरे होंठ फटा है तो बोरोप्लस लगा लो, अरे होंठ फटा है तो बोरोप्लस लगा लो। अब ये टूरा नी पटत नी, कोई डोकरा ल पटा लो। ए लता। हाँ जी। ये ते का बोलथस लता? तोला मोर से प्यार होगे बोलथस? हाँ प्रेम। अरे पागल लड़की, अभी तो मोर से मिले हस अउ अभी मोला देखेस, ऐसे मोर में का देखेस लता, जो तोला मोर से प्यार होगे? जानथस प्रेम? हाँ। प्यार कोई सकल सूरत देख के नहीं करे जाए प्रेम। ऐसे? प्यार तो दिल से होथे ना। दिल से होथे। मोला तोर से प्यार होगे जी। मोर से प्यार? हाँ प्रेम। लता, तोला मोर से प्यार होगे बोलथस ना? हाँ जी। मगर जानथस लता? हाँ। मोला प्यार से कोई मतलब नहीं है। कैसे पागल लड़का, एकदम समझ में नहीं करे, बस समझ ना, फीलिंग समझ ना रे। प्रेम, ये ते का बोलत हस प्रेम? हाँ लता। ते ह बोलथस कि तोला प्यार से कोई मतलब नहीं है। अरे हाँ लता। जानथस प्रेम, प्यार बिना तो ये पूरा संसार अधूरा है जी। ऐसे? इही ला तो कहे प्रेम। का कथे? अजी रेत की जरूरत रेगिस्तान को होती है, अजी रेत की जरूरत रेगिस्तान को होती है, और प्यार के ना प्रेम हर इंसान को होती है। हाँ जी। अरे देख के, देख के रे बाबू, बच के रह रे। जमाना खराब है बेटा, एकर रूप रंग देख के मत जा। वो शायरी बोले ते मत भूला, तभे कथे ना, अरे कौन कहता कि लड़कियों के गोरे गोरे गाल हैं? अरे कौन कहता कि लड़कियों के गोरे गोरे गाल हैं? और पास में जाके तो पूरा पॉन्ड्स पाउडर। ए लता। हाँ जी। ये का बोलथस जी? तोला मोर से प्यार होगे बोलथस ना? हाँ प्रेम। जतका टाइम से देखथों प्यार, प्यार, प्यार लगा हस ना? हाँ जी। जानथस, ये दुनिया में तोर जैसे कतको प्यार करिस अउ कतको चले गे लता। तभे तो कोनो आदमी कहे, अरे प्यार, प्यार क्या कहते, प्यार में क्या सच्चाई है? अरे प्यार, प्यार क्या कहते, प्यार में क्या सच्चाई है? और जिसने भी प्यार करे लता, बीच में धोखा खाई है। अरे क्या बात है बेटा प्रेम, क्या बात बोले, तबाही छा गे से रे। तभे कथे ना, अरे चांदनी चौक पे फुहारा ना होता, ये दुनिया में कभी नजारा ना होता। अरे चांदनी चौक पे फुहारा ना होता, ये दुनिया में कभी नजारा ना होता। लड़कियां मेकअप करना छोड़ दे मेरे दोस्त, आप जैसे लड़का कभी आवारा ना होता। प्रेम, हाँ। एक बार ये लता के बात ला स्वीकार कर देख। नहीं लता। कोनी बात है, कोनी बात तोला पता चल। अरे ए लता। हाँ जी। ते मोर बात ला तो सुन, मोला प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं पड़ना है, मोला तो केवल मोर बाबूजी के बताए रास्ता में चलना है लता। ते एक काम कर, तोर कॉलेज में मोर जैसे कतको लड़का ही हो, ओकर से प्यार कर ले लता। प्रेम, ते तो जानत हस ना, मोर कॉलेज में तो कइयो लड़का है। हाँ लता। तो प्रेम, ते तो ये भी जानत हस ना, मोर दिल सिर्फ तोरे बर धड़कथे। मोर बर? अउ मोला तोर से प्यार हो गे। अरे लता। ए लता। हाँ प्रेम। ते ये का बोलथस? तोला मोर से प्यार होगे बोलथस ना? हाँ जी। मैं एक बार नहीं लता, हजार बार बोल चुके हूँ, मोला प्यार से कोई मतलब नहीं है। प्रेम, मान जा ना प्रेम। मान जा? हाँ जी। अरे लता, तैं मोर बात ल मान, तैं मोर पीछा ला छोड़ दे, मोला जान दे लता। अच्छा, तो तैं आज नहीं मानहूँ बोलथस? अरे हाँ लता। जानथस प्रेम, मैं कतका जिद्दी लड़की हूँ। जिद्दी लड़की हस? हाँ। अच्छा जी, तो जिद्दी में तो तोर घर में लता, मोर घर में नहीं हो सकस। जानथस, जेला मैं ठानथों ना, ओला मैं हासिल करके रथों। तैं का चीज हस? अच्छा, तो तोला जो करना हे कर ले लता, मोला प्यार से कोई मतलब नहीं है। ए प्रेम, तैं नहीं जानस, मैं काकर बेटी हूँ। अरे काकर बेटी हस? मैं ना ए गांव के सबसे बड़े आदमी जीवन दाऊ के बेटी हूँ। अरे देख रे, देख रे, ये गौंटिया के टूरी हे बेटा, कहीं ताम झाम करबे ना, रौंद के रेंग जाही तोला। ओहो, ये तो उही घमंडी जीवन दाऊ के बेटी हे। जइसे बाप तइसे बेटी। अउ एकर से तो उलझना ही बेकार हे। लेकिन हाँ प्रेम, चिड़िया खुद जाले फंसे बर आए हे। देखथों का होथे। ए लता। हाँ जी। ते मोर बात ल मान, ते मोर पीछा ल छोड़ दे यार। प्रेम, एक बार तो मोर प्यार ल स्वीकार कर। नहीं लता। अच्छा, तो ते मोर प्यार ल नहीं स्वीकार बोलथस? अरे हाँ लता। जानथस प्रेम, आज मैं हा का करहूँ? अरे का कर लेबे? आज ना मैं तोला फंसा दूँ। मोला फंसाबे? हाँ प्रेम, मैं हा तोला फंसाहूँ। अच्छा जी, कइसे फंसाबे? जानथस, आज ना मैं तोर नाम के चिट्ठी लिखहूँ। मोर नाम के चिट्ठी लिखबे? अउ कोई कर जाके ना फांस ला के मार। अरे देख रे, देख रे, ये टूरी कोई फांसी अउ मर जाही बेटा, त 14 साल में अंदर चले जाबे। अउ वहाँ जाए के बाद बंदे भाजी, बंदे भाजी। हे भगवान, ये लड़की कतना पागल हे। खुद तो मरही अउ महू ल मार के रही। मैं तो बीच मझधार फंस गेंव भैया। एक ठन रहिथे कुआं, अउ एक ठन खाई। अगर ये लड़की के बात ल मानथों, त मोर बाबू दिये वचन अधूरा रह जाही। अउ बाबूजी के बात ल मानथों, त ये लड़की ह मर जाही। हे भगवान, अब मैं करूँ तो करूँ का? अरे सोच मत, सोच मत, आइडिया बतात हूँ। ये टूरी I love वाला बोल डाल। अब बात रही डोकरा के, तभे कथे ना, अरे पान में सुपारी नहीं तो खोबरा क्या करेगा? अरे पान में सुपारी नहीं तो खोबरा क्या करेगा? अब तुम दोनों का प्यार है तो घर में डोकरा क्या करेगा? मौका अच्छा प्रेम, ये उही दाऊ के लड़की हे, जेन हा तोर बाबूजी ला पानी के खातिर फेंक पटक पटक के मार रिसे। एक काम करथों, ये लड़की ला अपन प्यार के जाल म फंसा लेथों, ताकि एला बीच मझधार में छोड़ दूं। एकर से ये लड़की बदनाम तो होबे करही। ओकर बाद एकर बाबूजी हा मोर बाबूजी के चरण में शर्मिंदा के मारे झुके ल पड़ जही। अरे दादा रे, दादा रे, मैं कितना शरीफ कहत रहे हूँ, ये कमीना टाइप के हे। का कहत हे? ओकर बाप से बदला टूरी ल फंसाहूँ कहत हे। तभे कथे ना कि हर पत्थर कंकड़ नहीं होता, कि हर पत्थर कंकड़ नहीं होता, और हर गांजा पीने वाले शंकर नहीं होता। चल प्रेम, ये लता ला पटा, अपन मोहब्बत के सीढ़ी चढ़। सुनत हस लता? हाँ जी। ए लता। हाँ जी। जानथस? हाँ। मोला ये तो बता, का होगे? तोला ना मोर से कतका मया हे? अच्छा प्रेम, तो तैं जानना चाहत हस कि लता तोर से कितना प्यार करथे? अरे हाँ लता। जानथस प्रेम? हाँ। जैसे चांद चांदनी से करथे ना, हाँ लता। वैसे प्रेम, मैं तोर से मया करथों जी। कतका मया करथस? हाँ प्रेम। जानथस लता, महूँ जतका टाइम से आहूँ ना, महूँ तोला कुछ बताना चाहत हूँ जी। मोला कुछ बताना चाहत हस? अरे हाँ मोर मयारू। बता ना प्रेम, ऐसे का बात हे? अउ अगर तैं सुनबे ना, तैं खुशी से झूम उठबे लता। ओहो, फिर बता ना प्रेम, ऐसे का बात हे? जानथस? हाँ। महूँ ला ना, हाँ। महूँ ला ना, तोर से अड़बड़ मया हे वो। ला, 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 ला। हाँ। ए लता। प्रेम। हाँ। तैं बोलथस कि तोला मोर से प्यार हो गे? अरे हाँ लता। त प्रेम, तैं तो अभी बोलत रहेस ना कि तोला प्यार से कोई मतलब नहीं हे। हाँ जी। त प्रेम, ये तो बता कि तैं मोर रूप के दीवाने कैसे हो गे? तोर रूप के दीवानी? हाँ। अरे पगली, मैं जानना ये चाहत रहे हूँ कि मोर मयारू लता हा मोर से कतका मया करथे करके। अउ आज मैं जान रहे हूँ लता, तैं मोर से मया करथस ना, महूँ तोर से अड़बड़ मया करथों। I love you लता। गोरी तोर रूप के मैं दीवाना हो गेंव वो। कोने जनी काय बर मतवाला हो गेंव वो। कोने जनी काय बर मतवाला हो गेंव वो। ए लता। प्यार ला एक बार तो स्वीकार कर ले। का? तैं बोलथस कि मोर प्यार ला स्वीकार कर ले? अरे हाँ लता। अरे नहीं, नहीं, नहीं। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव, गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव। कोन जनी काए बर मतवाला हो गेंव, कोन जनी काए बर मतवाला हो गेंव। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव, गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गेंव। कोन जनी काए बर मतवाला हो गेंव, कोन जनी काए बर मतवाला हो गेंव। तेरा ही नाम छिपा रखा है, तेरा ही दर्द छिपा रखा है। अरे पगली, मोर प्यार ला एक बार स्वीकार कर ले। का? तैं बोलथस, तोर प्यार ला स्वीकार कर ले? अरे हाँ मोर मयारू। त प्रेम, आज तोला जो करे ला बोलहूँ, तेला तैं करबे का? जो करे ला बोलहूँ? हाँ। अरे पगली, मोर प्यार ला एक बार स्वीकार करके देख ले तो, अगर दुनिया के हर खुशी ला तोर कदम में लाके नहीं रख दूँ ना, त मोर नाम प्रेम नहीं हे। सुनत हस प्रेम, जानथस, आज ना तोला वादा करे ला लगही। का? के लता के साथ ला जिंदगी भर कभी नहीं छोड़ों करके। मोला वादा करे ला पड़ही? हाँ प्रेम, तोला किरिया खाए ला लगही। किरिया खाए ला पड़ही? हाँ जी। अतका छोटे से बात, ता सुन लता। किरिया हे मोला किरिया हे तोर बर मोर। हाँ ना, हाँ ना रानी वो, बता ना, हाँ ना रानी वो। किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर वो। किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर वो। किरिया तोला खवावत हंव। आजा ना मोरे इहाँ मैं आजा, फिर मैं तोला बुलावत हंव। मोरे बर छोड़ दिए पिया के तैं जहर, मोरे बर छोड़ दिए पिया के तैं जहर। हाँ ना, हाँ ना रानी वो। बताना, हाँ ना रानी वो। ए बसंती। अरे काई? त सुन ना, तोर मड़ई वाला काबर नइ आस या? मैं तो आय रहेंव जी। त मैं कइसे नइ देखेंव तोला वो? त तैं कहाँ चल दे रहिस? वाह, मैं नी गुंडरदेही गे हंव बकली। काबर? ए सामान लाय बर वो। मंदहा नहीं तो। हट, ओसन मत कह, मोला शरम लगथे। अउ काबर जाबे मंदहा? वाह, एहे लाय गे रहेंव वो, नरियर लाय, नरियर। अई, काबर या? सुन ना या। हाँ। पूजा पाठ करत रहिस नहीं। हाँ। तेकरे खंगरिस वो। अइसे का? सुन ना या। काई? वहाँ टूरा टूरी मन नहीं। हाँ। मस्त गाना गा डांस करत हे वो। सही मा? तहूँ ल गाना सुनाओं का कथों। तोला गाय ल आथे मोर कादर खान? एक नंबर के, एक नंबर के। आई, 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 आई। त सुनबे? ले तो सुना दे ले जी। सुनत रही। अरे सुना। तोरे होठे गुलाबी। हो तोरे नैना शराबी, हो मोला कइसे कइसे लागे वो। अरे कइसे लागे मोर गुलाब जामुन? बता दे। अरे बता दे ना जी। सनसना नन सा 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 सा, सनसना नन सा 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 सा, सनसना नन सा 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 सा, सनसना नन सा सा। मोरे होठे गुलाबी तोरे नैना शराबी, मोरे होठे गुलाबी तोरे नैना शराबी, मोला कइसे कइसे लागे वो। अई ए दई, अई उन्नति दबा डारे चपक गिर गइया। काई जी? बढ़िया लागिस नहीं या? मस्त लागिस गा। अउ काली वो आबे नहीं? हाव। त उतारा में तो अच्छा डांस करवाहूँ, आई। हाव ना। लता, ए लता, लता, ए प्रेम। लता, का होगे जी? तैं कहाँ चले गे रेहेस जी? प्रेम, मैं तो करा बइठे रहेंव जी। इही करा बइठे हस? हाँ प्रेम। अरे यार, मैं अपन दिल के हर बात ला बतात हूँ अउ तैं मोला छोड़ के चले गे रेहेस। जानथस प्रेम? हाँ। आज तैं हा मोला तोर दिल के बात बतास ना। हाँ लता। जानथस जी, आज ना मोला तोर प्यार स्वीकार होगे प्रेम। मोर प्यार स्वीकार होगे? हाँ जी। वो भी तोला लता? हाँ प्रेम। अरे पगली, आज मैं बहुत खुश हूँ लता। काबर जानथस? हाँ। एक गरीब के प्यार ला आज तैं स्वीकार कर डरेस जी। हाँ जी। मगर जानथस लता? का होगे? मैं जतका टाइम से हूँ, अपन दिल के हर बात ला बतात हूँ। हाँ। लेकिन तैं अपन दिल के बात ला नइ बताहस। अच्छा प्रेम, तैं मोर दिल के बात जानना चाहत हस? अरे हाँ मोर मयारू। त सुन प्रेम। बता तो। तोर संग मोला प्यार होगे रे। तोर संग मोला प्यार होगे ना। तोर संग मोला प्यार होगे रे। तोर संग मोला प्यार होगे ना। तोर संग मोला प्यार होगे रे। तोर संग मोला प्यार होगे ना। मैं राजा हूँ प्रेम नगर के, रूप नगर के तराने। हमर ये संगी, हमर मया के कहानी। मैं राजा हूँ प्रेम नगर के, रूप नगर के तराने। हमर ये संगी, हमर मया कहानी। बैरी जमाना के कापी करिए, जब जब तो बात करिए। बैरी जमाना के कापी करिए, जब जब तो बात करिए। तोर संग मोला प्यार होगे। तोर संग मोला प्यार होगे। तोर संग मोला प्यार होगे। तोर संग मोला प्यार होगे ना, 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 तोर संग मोला प्यार होगे ना। सुनत हस लता? का होगे मोर राजा? मैं तोर से कतना मया करथों पगली। महूँ ह न मोर डउका। हाँ। तोर से अड़बड़ मया करथों जी। अड़बड़ मया करथस? हाँ। जानथस लता? का ए? मैं तोर से इतना मया करथों, इतना मया करथों ना। हाँ। न तो दिन में चैन, न तो रात में चैन लगे हो। महूँ ल ओसने लागथे बइहा। तहूँ ला लगथे? हाँ। कइसे लगथे बता न जी। बताओं? बता तो। मैं खाथों नहीं। हाँ। तहन मोर भूख नहीं लागे। का? अउ सुतथों नहीं। हाँ। तहन मोर नींद नहीं लागे मोर राजा। चल झूठी। सही बात हे मोर डउका। सही बात हे। हाँ। अउ कइसे लगथे मोर मयारू ला? अउ बताओं? हाँ। हच ले लगथे जी। हाँ। हच ले लागथे। ए लता। का ए? तैं तो मोर से मया करथस ना? हाँ। महूँ तोर से अड़बड़ मया करथों जी। त मैं ह ना मया के चिन्हा मांगना चाहत हों। अब देख ले होही तब दे दूँ बइहा। का? देख ले होही तब दे दूँ। ए लता। का ए? नहीं तो नहीं बोलबे ना? नहीं बोलों मोर मयारू, नहीं बोलों। पक्का? हाँ। सुनत हस लता? का ए? मोला मया के निशानी में ना एक मीठा मीठा चुम्मा चाहिए हो। हट भइया, हमला लाज लागथे। का? लाज लागथे। अरे यार, ये तो हर प्यार करने वाले बीच होथे, त एमे शर्माए के का बात हे? देख प्रेम, चुम्मा दे बर दूहूँ। हाँ जी। फेर धीर लगा के लेबे। ऐसे बात हे ना? हाँ। फिर हो जाए। चल हो जाए। अरे दादा रे, कुहर गे दादा। ये टुरा ल मोहब्बत के अइसे भारी कीरा चाबे हे, त टूरी अउ टुरा म चिन्हान नइ हे। का कहाथे लता, मैं तोर से अइसे अइसे करथों, चुम्मा देबे का कहात रहिस। बच गे, बच गे, मोर गाले चाब दिस दादा। प्रेम, ए प्रेम, प्रेम। लता, ए लता, लता, मोला डर लगत हे लता। डर लगत हे? अरे हाँ जी। ऐसे का बात हे जी? काबर जानथस? हाँ। ये गांव के आदमी ला अपन दिल के हर बात ला बता पा रहे हों। ओहो प्रेम, ते मोर से इतना प्यार करथस कि ते लड़की अउ लड़का में चिन्हार नहीं कर सकते। अरे हाँ लता, मैं तोर मया में इतना बइहा पागला हो गया हूँ लता कि जे डहान देखथों ते डहान ना मोर मयारू लता दिखथे। त प्रेम, तोला डर का बात के हे जी? लता, हाँ। मोला डर ये बात के जी कि कोनो तोर बाबूजी जान डारही ना, त हम दोनों झन ला जिंदा जला दिही लता। प्रेम, ते तो मोर से प्यार करथस ना? हाँ। त तेहा डर वर मत, मैं सब बात ला बना लहूँ जी। सब बात ला बना लेबे? हाँ प्रेम। फिर मैं हा डरबेच नहीं करूँ लता। हाँ जी, सुनत हस प्रेम? हाँ जी। कॉलेज के ना छुट्टी होगे समय। हाँ यार। मोला ना घर जाय ला लगे। घर जाबे? हाँ प्रेम। अरे पगली, अभी तो आस अउ घर जाऊँ बोलथस। प्रेम, थोड़ा से लेट हो जाहूँ ना, घर में माँ बाबूजी मन डांटथे जी। नहीं यार, मोला छोड़े के मन नहीं करत हे लता। प्रेम, छोड़े के मन तो मोरो भी नहीं करत हे। ऐसे? लेकिन का करबे, घर तो जाय ला लगही ना। जाय ला पड़ही? हाँ प्रेम। ठीक हे लता, तैं अपन घर जा, महूँ ला मोर बाबूजी देखत होही जी। प्रेम, अभी तो जाय बर जावत हन। हाँ लता। लेकिन ये तो बता, हमन काली के बजे मिलबो जी? काली तोला इही जगह ना, हाँ। 12 बजे मिलहूँ लता। पक्का? वादा हे जी। ठीक हे प्रेम, काली 12 बजे आ जाबे ना। पक्का आबे ना। बाय। बाय। दीवानी बना के पगली बनाए हे। दीवानी बना के मोला छोड़ देबे का रे, इस नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, इस नदिया म डोंगा ल बोर देबे का। दीवानी बना के, पगली बना के, दीवानी बना के मोला छोड़ देबे का रे, इस नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, इस नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, इस नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, इस नदिया म डोंगा ल बोर देबे का। गोरी तोरे रूप के मैं दीवाना हो गे वो। आजा प्रेम। ए लता तोला पुकारत हे प्रेम। कोन जनी काय बर मतवाला हो गे वो। कस रे टुरा, ते एकर कइसे करत हस? पहिली ये बात ला बता वो। का होगे? ते आज कॉलेज कइसे नइ गेस वो? भोला, मैं तो अभी कॉलेज ले आवत हूँ भाई। कॉलेज ले आत हस? हाँ। त तोर स्कूटी कहाँ गे वो? सुनत हस भोला। हाँ। मोर स्कूटी ना पंचर हो गे रिहिस रे। हाँ। तेकर सेती मैं बस में हूँ भाई। आ सुन ना बहिनी। हाँ भोला। हमला बिकट मजा आ गे जी। अई, बिकट मजा आ गे? हाँ। का बात हे भोला? तोर बगीचा खार में नहीं वो। हाँ। वहाँ शूटिंग वाले आ रिहिस हे। शूटिंग वाला आ रिहिस हे? हाँ। त कोन कोन आ रिहिस भोला? हीरो आ रिहिस, हीरोइन आ रिहिस हे। हीरो हीरोइन आ रिहिस हे? अउ मस्त मस्त गाना चले वो। गाना तको चले? हाँ। ले ना भोला, कोन कोन आ रिहिस बता ना भाई। हीरो आ रिहिस बहिनी। कोन आ रिहिस हे? मिथुन चक्रवर्ती। ओला मिथुन चक्रवर्ती नहीं, मिथुन चक्रवर्ती कथे भाई। आ सुन ना बहिनी। हाँ भोला। ओ हीरोइन आ रिहिस वो। अई, हीरोइन तको आ रिहिस हे। हाँ। कोन आ रिहिस भोला? छेरी देवी। कस रे, तोर नाम ले ला आथे नहीं आ रे। त बनत ले का वो? ओला छेरी देवी नहीं, श्री देवी कथे भाई। आ सुन ना बहिनी। हाँ भोला। अरे क्या गाना चले माँ कसम वो। अई, गाना चले? हाँ। ले ना भोला, सुना दे ना रे। हट, हमला का कनिक आथे अउ। ले ना भोला, सुना दे ना भाई। फेर हाथ में माँ। हाँ रे। ये सुनत रही। हाँ। मन मा बांधे के राखे। ओहो। हवो। गोरी तोर बर दो ठन बात। भोला, ते गाना ला कहाँ सुने हस भाई? पहली ये बात ला बता वो। हाँ। वो तोर संग नाचे ते कोन बा? भोला, मतलब ते सब बात ला जान डरे हस रे। हाँ, का कहाथे? हम कॉलेज जाथन, कॉलेज जाथन। ये कॉलेज नहीं जाए, ये कॉलेज जा काल करत काल। भोला, ते ह पूछथस ना, ओ कोन हरे कहिके? हाँ। ओ तो तोर भांटो ए रे। अरे दादा रे, एक नंबर के बहिनी। मस्त हे ना भोला? हाँ। सुनत हस भोला? हाँ। ते ये सब चीज देखेस ना? हाँ। तेला घर में जाके माँ बाबूजी ला मत बताबे रे। हम जे सब चीज देखे नहीं। हाँ। तेला घर में जाके जी। हाँ भोला। तोर माँ अउ तोर बाबूजी ल बताबो जी। भोला। सुनत हस भोला? हाँ। मत बताबे ना भाई। हम घर में जाके बताबो, बताबो। ए भोला, मत बताबे ना, तहन मैं तोला पैसा दूहूँ रे। पैसा देबे? हाँ। के पैसा देबे? मैं तोला ना रोज के 2 रुपया दूहूँ भाई। वाह दे, अपन तो 2 रुपया कहाथे। हाँ भोला। त सुन ना बहिनी। हाँ। त 2 रुपया में तो बाबा जी ठुल्लू नहीं आय वो। ले ना भोला, मत बताबे भाई। हम घर में जाके बताबो, बताबो, बताबो। अच्छा, त ते ह बताहूँ कथस ना? हाँ। भोला, मैं ह तोर बारे में जानत हों। का मोर बारे में जानत हस? कइसे बाड़ी डहर जाके घर के छेरी बोकरा कोन ह बेचथे भोला? मैं ह जाके ना बताहूँ, बताहूँ, बताहूँ। अरे, एक दिन बोकरा ल बेचबे करे, टूरी कइसे जान डिस होही यार? जात हों भोला बताए ला। मैं बहिनी, बहिनी, बहिनी हो। का होगे रे? ते घर में जा गौंटिया ल बता देबे। त रे? त मोला नौकरी निकाल दिही बहिनी। भोला, तोर निकाले ना कर बाच के रहूं। आ सुन ना बहिनी। का होगे रे? अइसन करथन का जी? कइसे करबो? मोर बात ल ते जान डरे हस। हाँ। अउ तोर बात ल मैं जानत हों। त रे? त दोनों झन तालमेल हो जाथन ना जी। मतलब मोर बात ल ते मत बताबे, तोर बात ल मैं नहीं बताऊं। हाँ। पक्का ना? पक्का माँ कसम। सुनत हस भोला? हाँ। काली ना 12 बजे ही घर आबे ना। काबर वो? तहन मैं तोला ना आमा के पेड़ दिखत ना भाई, तेमे झूलना झुलाहूँ रे। हाँ, बिकट मजा आही वो। हाँ भोला, बड़ मजा आही भाई। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डाली मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डाली मा। झंडिया तरिया पार मा आबे। झंडिया तरिया पार मा आबे। बैठे रहूँ इंतजार मा, इंतजार मा। झूलना झुलाहूँ आमा के डाली मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डाली मा। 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 माँ, माँ, माँ। आई लता। माँ। हाँ? मैं आज बड़ खुश हँव यार। बड़ खुश हस? हाँ माँ। त ते ह का पागे हस ते मियाँ? माँ, हमर कॉलेज में ना नवा गुरुजी आहे यार। या, कॉलेज गे ने का कहाथे? हमर कॉलेज में नवा गुरुजी आए हे माँ, कहा। का? नवा गुरुजी आए हे? हाँ माँ। अई त ओहा बने पढ़ाथे नहीं या? माँ, ओहा ना मस्त पढ़ाथे। अउ काली ना 12 बजे पूरा ट्यूशन बुलाए हे माँ। अई, ट्यूशन बुलाए हे? हाँ माँ। त कोन कोन ला ट्यूशन बुलाए हे ते मियाँ? माँ, मोला बस बुलाए हे माँ। हाँ, एके झन जही त गाना बजाना चलही या। माँ, मैं कल ट्यूशन जाहूँ ना माँ। अई ले बेटी, अई तेहा ट्यूशन जाहूँ कथस ना, तेहा ट्यूशन चल देबे, तोर बाबूजी ला मैं ह मना लूँ ना। नहीं माँ, मैं आज जावत हूँ ना। हाँ या। अरे देखे डोकरी ला, कहीं बात ला जाने नहीं। हाँ बेटी, जाबे बेटी कहाथे। अब कहीं होही नहीं, दांत खिसोर दिही। हमला का मरन दे भैया, अपन चले। तभी बोलथे ना, हम तो माल पिएंगे। काय माल पियत हस? चाय पिए का डोकरा? हेड़ा, हेड़ा। काय का? कस रे? हाँ। कते डहन ले आत हस रे? ऊपर डहन ले। ऊपर डहन ले? का ऊपर डहन ले बे? ऊपर खात डहन ले। ऐसे बोल ना त फेर। हाँ। अच्छा ये बता। हाँ, हाँ। अउ हरहुना धान के का हाल चाल हे बेटा? वो पूरा बेहाल हे बेटा। कैसे? ओला पूरा महू चुहक डरे हे। त ते कैसे करत हस? मैं बैठ के देखा। बैठ के देखा तू। साले दवाई बूटी नहीं से तबे। बात ऐसे बाबा। कैसे? हमन दू बार दवाई छीट डले हन। हाँ। अब कंट्रोल नहीं होत। अरे? त मैं दिमाग लगाऊं। कैसे रे? महू पूरा धान ला सफाया कर देना। हाँ, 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 हाँ। हमन महू सफाया करबो। ते 2 लीटर सफाया लाबे। वाह रे महू सफाया। तान हमन साले पेरा भूसा ल खाबो। पेरा भूसा नहीं खान डोकरा, महू चटनी। महू चटनी बना। अई, अउ सरोना का हाल हे दे मेरे? का के डोकरी दाई? सरोना का हाल हे? अरे मत पूछ, मत पूछ वो। अई? अरे क्या लबालब है, क्या टनाटन है वो। का टनाटन, का लबालब रे? धान ल नहीं कहा डोकरी। त काला कथस रे? शूटिंग के बाद शूटिंग। का शूटिंग रे? बाबा। हाँ। तुम्हार बगीचा खार में का? कैसे हो गे रे? अरे क्या शूटिंग वाला? शूटिंग वाला? क्या गाना चले? अरे? क्या डांस चले? क्या? और क्या चाबी चाबा हो? ए बाबा, सुन ना। साले कहीं खा पी डरे का बकबिक बकबिक बैठ ना, करते हैं। बैठ ना, बैठ ना क्या? हैं? एक नंबर के मजा आगे बाबा। कैसे रे? तुम्हार बगीचा खार में का? हाँ, हाँ। क्या माँ कसम। सही से बोले? सही से बाबा। देख ना बे। भोंगरा म ना दे रहे साले। नाय बर बहुत होशियार, नाक के भोंगरा घलो नहीं दिखत। कस रे भगनन। ओए। अरे बड़े बड़े पहाड़ पर्वत में, हाँ, हाँ। नदी नाला में शूटिंग होत। हाँ, हाँ, हाँ। कहीं हमर बगीचा में शूटिंग होही। ते पतियास का नहीं कैसे बाबा? पतिया लूं मैं? सुन ना डोकी दाई। आई काय रे? गाना क्या चले बाबा, गाना गा, दिल खुश होगे मोर तो गा। गाना चले? हाँ। सही बोलथस रे। ते गाना सुनाओ का बाबा? अच्छा ये बता यार पहले, के झन आय रे? चल बता रे शूटिंग में रे। मैं है ना बाबा। हाँ। दू झन ला देखे। दू झन ला देखे। दू झन में शूटिंग हो जाही। बात ऐसे डोकरा। कैसे रे? मैं हीरो हीरोइन वाला देखे हूँ। अरे। शूटिंग में पीछू रिहिस ना का? हाँ, हाँ, हाँ। अरे बाबा बताओ, गाना गाओ का गा? तोला गाना गाय ला आ जथे रे? अरे तबाही। रोगहा दिखत बन बिलवा मुंह घुसकाय कथे, गाना गाऊं का गा कथे। तोर चेहरा ला देख बे। ए, डोकरा मोर चेहरा ला मत देख। कैसे रे? ये चेहरा में ना अच्छा लड़की मन फिदा हे। अरे था रे। तो गाना सुनबे रे। आई, ले सुना रे। सुना रे, सुना रे। हाँ। तोर संग मोला प्यार होगे वो। तोर संग मोला प्यार होगे ना। तोर संग मोला प्यार होगे वो। तोर संग मोला प्यार होगे ना। तोर संग मोला प्यार होगे वो। तोर संग मोला प्यार होगे ना। मोर मयानी, मोर पिरोही, मोर दीवानी हो। मोर मयानी, मोर पिरोही, मोर दीवानी हो। तोर संग मोला प्यार होगे वो। तोर संग मोला प्यार होगे, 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 तोर संग मोला प्यार होगे। तोला कहीं लागथे साले बब्बा। तोर संग मोला प्यार होगे वो। कैसे दोगला? आई तोर की तो मैं मार खावत हंव। आई भोला। काय वो? आई सुनत हस? हाँ, हाँ, हाँ। आई हमला नाचे मजा आवत रहिस ना। हाँ। फिर सुने भोला। हाँ। ए मोला एके ठन बात समझ नइ आती। का बात डोकी दाई? कस रे, त तें हा एकर बैठ के कइसे करथस ते मी? हाँ तो डोकी दाई। हाँ। बबा मारिस नी। हाँ। त हमर मिट्ठू ल पड़ गिस। रह, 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 साले। अब भी जा रहे हमर बगीचा खार रे। कहाँ जाने को बोला मैं तेरे को? बगीचा खार, बगीचा। हमारे बगीचा में शूटिंग नहीं होने को। हाँ, हाँ। बकबिक बकबिक करत हे रोगहा हमर साले। अरे चल रे, वहाँ डूडू मन नहीं, 12 बजे टेम दे हे, मैं 10 बजे पहुँच जा रहा हूँ, साले लोग अलग भाग। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये कैसे दिल को दिया है। मैं तो न जानूं किसी दर्द को। बुला ले, बुला ले, बुला ले रे रब्बा, महबूब से तू मिला ले। बुला ले, बुला ले, बुला ले रे रब्बा, महबूब से तू मिला ले। जान को मेरी छीन लिया है, दर्द कैसे दिल को दिया है। मैं तो न जानूं किसी दर्द को। तो बुला ले, बुला ले, बुला ले रे रब्बा, महबूब से तू मिला ले। बुला ले, बुला ले, बुला ले रे रब्बा, महबूब से तू मिला ले। प्रेम, कहाँ हस प्रेम? प्रेम, तें तो मोला 12 बजे आय के वादा करे रहिस ना। प्रेम, आ जा प्रेम। एला तो तोर अगोरा करत हँव प्रेम। आ जा प्रेम। प्रेम। कब आओगे कब आओगे, कब आओगे? हर जिस्म से जान जुदा होके तुम कब आओगे? देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। कब आओगे? कब आओगे, कब आओगे? अरे जिस्म से जान जुदा होके तुम कब आओगे? देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। ए साहू। हाँ जी। अरे लड़के पहुंच गए हैं। अच्छा। बंदे लोग कॉल कर, सामान लेके पहुंच। ओके बॉस। जल्दी। ओके। ओहो, मैं तो यहाँ अकेला हूँ कहत हूँ। लता तो पहली से आगे हे, फिर गुस्सा हो गई, फिर मनाना पड़ही। हे भगवान, अब मैं का करूँ? अच्छा हाँ, प्यार से करत रे भैया, मना ले तो पड़ही। एक काम करथों, मना के देखा जाए। लता, ए लता। ओ प्रेम, ये आए के बेरा हे का? का होगे लता? अतका काबर गुस्सा होत हस? त प्रेम, तें तो मोला 12 बजे आहूँ करके वादा करे रहेस ना। हाँ लता, फेर का होगे? जानथस प्रेम, तोला मैं ए जगह नहीं देखेंव ना। हाँ। त एकदम से डर गे रहेंव जी। अरे यार। कहीं प्रेम हा मोला प्यार के जाल में फंसा के छोड़ नहीं लता। ये तें का बोलत हस लता? तैं तो जानथस ना कि तोर प्रेम तोर बिना अधूरा हे तेला। हाँ जी। तैं तो जानथस ना कि घर में बाबूजी मैं रथन, त घर में काम बूता करे ले पड़थे जी। हाँ प्रेम, जानथस प्रेम, हाँ। मैं घर गेंव, त मोला कहीं कइसे लगत रहिस? कइसे लगी? जानथस, जब मैं खाए ला बैठों ना प्रेम, हाँ लता। त मोला भूख नहीं लगे जी। भूख नहीं लगे? अउ जब मैं सोए ला जाओं ना प्रेम, त मोला नींद नहीं लगे प्रेम। नींद नहीं लगे? जानथस प्रेम, जब मैं पढ़े ला बैठों ना, हाँ। त मोला हर पन्ना में सिर्फ तोरे चेहरा नजर आवे। अइसे लगे मोर मयारू ला? लगथे प्रेम कि मैं अपन मयारू ला देखतेच रहितेंव जी। देखतेच रहितेंव? हाँ प्रेम। लता, महू ला सेम टू सेम अइसनेच लगथे जी। त सुन प्रेम। बता तो। तोला देखे बर नैना तरस जाथे रे। अइसे? देखे बर नैना तरस जाथे ना, तोला देखे बर नैना तरस जाथे रे, तोला देखे बर नैना तरस जाथे ना। कोन जानी का ए मोहनी मोला तैं गवाए रे, कोन जानी का ए जादू मोला तैं गवाए, दीवानी बनाए ना। तोला देखे बर नैना तरस जाथे हो, तोला देखे बर नैना तरस जाथे ना। तोला देखे बर नैना तरस जाथे रे, तोला देखे बर नैना तरस जाथे ना। ला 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 ला। गोरी के राह भैया, आके आके झूले ना। गोरे ना के गोदे ना को, चाहे मोरे हाथे गा। गोरी के राह भैया, आके आके झूले ना। गोरे ना के गोदे ना को, चाहे मोरे हाथे गा। बाही के बनाए मोला। पगली बना डारे। बाही के बनाए मोला, पगली बना डारे, तोरे सीमा समाए ना। तोला देखे बर नैना तरस जाथे वो, तोला देखे बर नैना तरस जाथे ना। जानथस लता? हाँ जी। आज मैं तोर बर अइसे खुशखबरी लाए हँव, अइसे खुशखबरी लाए हँव कि तैं सुनबे ना, तैं खुशी से झूम उठबे लता। प्रेम, तैं मोर बर खुशखबरी लाए हस बोलथस? अरे हाँ मोर मयारू। अइसे का खुशखबरी, बता दे ना जी। तैं सुनना चाहत हस? हाँ। अतका बेचैनी होत हस? हाँ जी। जानथस लता, मैं हा कॉलेज करत करत ना नौकरी बर फार्म डाले रहे हँव। आज वो फार्म आ गे हे, अउ आज मैं हा नौकरी में लग गेंव लता। ये तो बहुत खुशी की बात है प्रेम। है ना, है ना? जानथस प्रेम? हाँ लता। आज ना मैं तोला कुछ खुशखबरी बताना चाहत हँव। मोला खुशखबरी? हाँ जी। वो भी तैं लता? हाँ प्रेम। अरे बता ना लता, अइसे का खुशखबरी हे? जानथस प्रेम, तैं खुशखबरी ला सुनबे ना। हाँ जी। तैं खुशी के मारे बइहा पगला हो जाबे जी। खुशी के मारे बइहा पगला हो जाहूँ? हाँ प्रेम। लता, मोला एकदम बेचैनी होथे, मोला जल्दी बता ना। जानथस प्रेम? हाँ जी। ए तोर लता हे ना? हाँ लता। ए तोर मयारू हे ना? अरे हाँ मोर मयारू। तोर बच्चा के माँ बनने वाला हे। गुड्डू के मौसी आहे, झुलना झुलाए बर। गुड्डू के मौसी आहे, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर हो, लइका खेलाए बर। झुलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। टिक टिका टिक टिका हो, टिका टिका टिका। लइका ला खेलावन हो, सबो भाई बना। ए, टिक टिका टिक टिका हो, टिका टिका टिका। लइका ला खेलावन हो, सबो भाई बना। हे लता। हाँ जी। ये तैं का मजाक करथस पगली? मोर बच्चा के माँ अउ तैं बनने वाला हस? हाँ प्रेम। अच्छा जी। प्रेम। हाँ। तोला अइसे लगत हे का कि लता तोर से मजाक करत हे? अरे हाँ मोर मयारू, तैं मोर से मजाक कर, सच बता लता, तैं मोर से मजाक करत हस ना? प्रेम, ये तो तोर अउ मोर प्यार के निशानी हे जी। तोर अउ मोर प्यार के निशानी? हाँ प्रेम। अरे नहीं पगली, ये तोर मुंह में शोभा नहीं दे लता, बोल दे ना यार, ये सब झूठ हे करके। प्रेम, ये तैं का बोलत हस प्रेम? का बोलत हों? तोला अइसे लगथे, ये लता तोर से कभी झूठ बोल सकथे का? नहीं लता, तैं मोर से प्यार करथस ना? हाँ जी। अउ महूं तोर से अड़बड़ मया करथों। हाँ। तैं मोर से मजाक करत हस, बोल दे ना यार, ये सब झूठ हे करके। नहीं प्रेम, ये सब सच हे प्रेम, ये सब सच हे जी। सच बात हे? हाँ प्रेम। ये तैं का बोलथस लता? जानथस, अब हमन कोनो नानमुन लइका नइ हन लता, जाने सुने के लइक हो गे हन। का सही हे अउ का गलत हे, एकर संधि विच्छेद कर सकथन लता। अउ ये तैं का नादानी वाला बात बोलथस जी, बोल दे ना यार, ये सब झूठ हे करके। नहीं प्रेम, ये सब सच हे जी। मैं तोर से प्यार करथों लता, बोल दे ना यार, ये सब झूठ हे करके। प्रेम, तैं तो जानत हस ना, मैं भी तो तोर से प्यार करथों। अरे हाँ मोर मयारू। अउ मैं हर सच बोलत हों प्रेम। बोल दे यार। प्रेम, मैं सच बोलत नहीं, नहीं, नहीं लता। आ गेस न अपन औकात में। आ गेस बाबूजी पइसा घमंड में। मोला मालूम रिहिस लता, एक दिन तो अइसनेच करबे करके। प्रेम, तैं तो जानत हस ना, ये लता तोर से मजाक कभी करबेच नहीं करे। का? काबर के लता तोर से प्यार करथे प्रेम। मोर से प्यार करथस? हाँ जी। तैं मोर से प्यार करथस? हाँ प्रेम। ए लता, तैं ये तो जानथस कि ये लता प्रेम से प्यार करथे, मगर तैं ये नहीं जानस कि ये प्रेम लता से प्यार कदापि नहीं करे। जिंदगी की राह में गम के जो गम को मिले हैं। प्रेम, आज तैं बोलथस, ये लता से प्यार नहीं करूँ करके। अरे हाँ लता। त प्रेम, ओ दिन ला याद कर प्रेम। तैं तो मोर से सात जियो सात मरूँ करके कसम खाय रेहेस ना। कसम खाय रेहेंव? हाँ जी। वो वादा के बात करथस? हाँ प्रेम। अरे कौन से वादा, कैसा वादा लता? अरे सच बात तो ये हे, तोर बाबूजी हा मोर बाबूजी ला पानी के खातिर पेट बड़ा बड़ा के मारिस हे। नहीं प्रेम। तेकर बदला के खातिर आज मैं तोला मोहरा बनाहूँ लता। मेरे प्यार को ऐसे मत कर प्रेम। तैं लता के साथ ऐसे नहीं कर सकस प्रेम। ऐसे नहीं कर सकूं? प्रेम। हाँ। त ओ दिन के बदला ला तैं आज मोर से काबर लेवत हस प्रेम? काबर लेवत हों? हाँ जी। अरे पगली, तैं सामने में आएस, त तोला मोहरा बना, एमे मोर का गलती हे रे? मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे। प्रेम। हाँ? आज तैं मोर साथ ऐसे करबे प्रेम। अच्छा। त मोर का होही, मैं कहाँ जाहूँ जी? कहाँ जाबे? हाँ प्रेम। वहू ला मैं बताहूँ लता। हाँ जी। ठीक हे लता, मैं बतात हूँ, तैं कहाँ जाबे तेला। एती आ लता, एक काम कर, ये गांव वाले मन बइठे ना, इंकर मन कर जाके बता लता, मैं हा ना प्रेम के बच्चे के बनने वाला हूँ करके। ओकर बाद लता, ओकर बाद ना, तोर बाबूजी अउ तोर माँ कर जाबे, का बोलबे? बाबूजी, बाबूजी, मैं हा ना प्रेम के बच्चे के बनने वाला करके। तब लता, तब ये जो छाती जो ज्वालामुखी भड़कला लता। प्रेम, आज तैं का बोलत हस प्रेम? का बोलत हों? तैं हा बोलथस, ये गाँव वाले मन के सामने जाके बता। हाँ। बाबूजी कर जाके बता। अरे फेर का होगे? त प्रेम, तैं बता प्रेम, अगर आज मोर बाबूजी जान लिही प्रेम, त अपन ये बेटी ला बने कही का? अच्छा जी, त ये गाँव वाले मन सुनही, मोर बाबूजी सुनही त का इज्जत रही लता? प्रेम। हाँ। आज तोला तोर बाबूजी के इज्जत प्यारा हे प्रेम। हाँ लता। त मोर का प्रेम? तोर का? तैं तो मोर से प्यार करे रेहेस ना। मैं तोर से प्यार करे हूँ? हाँ जी। सच बता लता, का तैं मोर से प्यार करथस? हाँ प्रेम, मैं तोर से प्यार करथों। मोर से प्यार करथस? हाँ जी। हट लता। तैं का मोर से प्यार करे? घर के बोझा ला मोर ऊपर थोपथस, त प्यार करथों बोलथस। ला, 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 ला। प्रेम, आज तैं मोर से प्यार नहीं करे बोलथस प्रेम। अरे हाँ लता। त प्रेम, आज तोर प्यार झूठ हे, सही प्रेम। अच्छा। लेकिन एक बार तो दोस्ती के बहाने मोर से मिले बर तो आ जा। दोस्ती के बहाने? हाँ जी। वो भी तोर से लता। ए लता, दोस्त तो बहुत दूर, मैं तो शकल देखना पसंद नहीं करंव। प्यार झूठा सही हो, प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। आजा, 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 आजा। मैं तो कहता था कि मैं जान भी दे दूंगा तुझे, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगा तुझे। मैं तो कहता था कि मैं जान भी दे दूंगा तुझे, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगा तुझे। इससे पहले कि कोई दिल का तमाशा देखे, एक पल के लिए राजा की बरात देखे। प्यार की आखिरी, ओ, प्यार की आखिरी शम्मा को बुझाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्रेम। हाँ। आज तें लता के साथ बहुत गलत करत हस प्रेम। गलत करत हंव? प्रेम। हाँ। आज तहीं बता प्रेम, आज ये लता का करही, कहाँ जाही प्रेम? कहाँ जाबे? हाँ जी। लता, अच्छा, ये गाँव वाले मन करा तो नहीं जा सकस। नहीं प्रेम, नहीं। तोर बाबूजी करा तो नहीं जा सकस। नहीं प्रेम, नहीं। तो तोर का एक ही रास्ता हे लता, तें एक काम कर, तें ये गाँव के कुआँ, ये नाली, ये तालाब में कूद। नहीं, नहीं। लेकिन तोर शकल दोबारा मोर सामने मत लाबे। नहीं प्रेम, नहीं। प्रेम, अगर आज तें लता के साथ ऐसे करबे प्रेम। हाँ। त लता तो जीते जी बदनाम ए लता, ए लता, ये तैं का बोलत हस? तैं बदनाम हो जाबे। अरे पगली, बदनाम तैं नहीं होस रे, बदनाम तो मैं होहूँ। ये गाँव वाले मन सुनही, मोर बाबूजी सुनही त का इज्जत रही लता? प्रेम। हाँ। आज तोला तोर बाबूजी के इज्जत प्यारा हे प्रेम। हाँ लता। त प्रेम। का? आज मोला तोर घर रहना नहीं हे। ओहो, तोला बदनामी के अतना ही डर हे ना? ए लता, जानथस तोर बाबूजी कोन हरे रे? अरे तोर बाबूजी बड़े आदमी हे, पैसा वाला हे, अउ जेकर बर पैसा होथे ना, ओकर बर इज्जत खुद लौट के आथे। बदनाम हो गे राजा रे, तोर मया मोर बर बदनाम हो गे रे। बदनाम हो गे राजा रे, बदनाम हो गे राजा रे, तोर मया मोर बर बदनाम हो गे रे। आंसू टप टप चुहत रहिथे, नींद नइ आवय रात मा। आंसू टप टप चुहत रहिथे, नींद नइ आवय रात मा। काला बतावंव मेहा राजा, मोर मया के बात ला। काला बतावंव मेहा बइहा, मोर पीरा के बात ला। हलकान होगे राजा रे, हलकान होगे राजा रे, तोर मया मोर बर बदनाम होगे रे, तोर मया मोर बर बदनाम होगे रे, बदनाम होगे राजा रे, बदनाम होगे राजा रे, तोर मया मोर बर बदनाम होगे रे, तोर मया मोर बर बदनाम होगे रे, तोर मया मोर बर बदनाम होगे रे। प्रेम, आज तैं लता के साथ बहुत गलत करेस, प्रेम। प्रेम, तैं बोलथस, आज ये लता ला छोड़ के जावत हों करके। ठीक है प्रेम, चले जा। लेकिन प्रेम, इतना याद रखबे, ए लता के जैसे ए दुनिया में तो तोला बहुत से लड़की मिलही प्रेम, लेकिन ए लता के जैसे प्यार करने वाला तोला दोबारा नहीं मिले। प्रेम, तैं बोलथस ना, ये नरमा में जाके मर जा। नहीं प्रेम, नहीं। ए लता तो तोर से सच्चे प्यार करत रहिस ना प्रेम। प्रेम, अगर वाकई में तैं लता से प्यार करत रहिस ना, त आज तैं एला बचा लेबे प्रेम। आज ए लता तोला छोड़ के जावत हे प्रेम। ए बच्चा ला लेके जावत हे। प्रेम। आग लगे जल जाए दुनिया, तोर नजर मा। होगे जुदा अब एक पल कैसे, आशिक ये रहे। लता, ए लता, तैं ये का करे बर जात हस पगली? अरे यार, मैं तो तोर प्यार करथों, प्यार, अब तैं मरे बर जात हस। का? हाँ। तैं मोर से प्यार अरे हाँ लता, मैं तोर से प्यार करथों। तैं मोर से प्यार करथस? हाँ लता, हाँ। अरे चल। नहीं लता, लता, तैं ये का बोलत हस पगली? अरे यार, मैं तो तोर परीक्षा लेत रहेंव अउ तैं मरे बर जात हस। का? तैं मोर परीक्षा लेत रहे? अरे हाँ लता। प्रेम, आज तोर परीक्षा के चक्कर में लता के जान नहीं लता, मोर जीते जियत मोर मयारू लता ला कुछ नहीं हो सके लता। मोर से गलती होगे लता, मोला माफ कर दे लता, मैं तोर बिना नहीं रह सकूं जी। का? हाँ लता। तोला अइसे लगथे लता तोला माफ कर दे? अरे हाँ लता, मोला माफ कर देबे जी। ए लता तोला माफ कभी कर नहीं। काबर मोला मारे नैना बान, हे दीवानी छूटथे परान। मोला मोर बिसराए, जादू तैं चलाए, लगे रहिथे तोरे कोती ध्यान, हे दीवानी छूटथे परान। लता, तैं ये का बोलत हस लता? तैं मोला छोड़े के बात करथस? तैं मोला छोड़ के जाहूं कथस लता? अरे यार, मैं तो तोर से प्यार करथों लता। मैं तोला छोड़ कहाँ जाहूँ पगली? अरे यार, मोर तो दुनिया तैं हरस लता। तैं कोनो दूसर लड़की के बात करथस ना? मोला दुनिया के कोनो लड़की नहीं चाहिए। अगर तैं नहीं मिलेस ना, त महूँ कोनो मेर जाके फांसी लगा के मर जाहूँ। माटी होगे अब त मोर। हाँ लता। केहू बिना रे। अगर आज तैं लता ला छोड़ के चले जाबे प्रेम। हाँ लता। त लता तोर बच्चा के का होही प्रेम? अरे पगली, तैं तो अपन दुनिया में खुश रहिबे लता। अरे यार, मैं तो तोर से प्यार करथों लता। मैं जी के का करूँ लता? मैं तोर बिना नहीं रह सकूँ लता। तोर मैं जात हूँ लता। बिना रे। हाँ लता। आज तैं मोर बिना नहीं रह सकूँ बोलथस। अरे हाँ लता। लेकिन प्रेम, आज मोला तोर ऊपर विश्वास नहीं होत हे। मोर ऊपर विश्वास नहीं होत हे? नहीं। अरे पगली, मैं तो तोर नजर में गिर गे हों लता। एक बार मोर प्यार स्वीकार कर लता। तैं हा जो बोलबे लता, आज मैं तोर हर बात ला माने बर तैयार हों लता। प्रेम, आज तेला जो करे ला बोलहूँ तेला तैं करबे का प्रेम? हाँ लता। सुनत हस प्रेम? हाँ जी। कब तक हमन ए दुनिया वालों के सामने छुप छुप के मिलबो प्रेम? एक ना एक दिन ए गांव वाले मन ला, ए समाज ला पता चलही त मोर का होही प्रेम? फिर का होगे जी? प्रेम। हाँ जी। का तैं मोला ए गांव वाले मन के सामने जिए के काबिल बना सकथस का? जिए के काबिल? का तैं मोर सुनी मांग में सिंदूर भर सकथस का? का तैं मोला तोर घर के बहू बना के ले जा सकथस? प्रेम, अगर आज तैं ऐसे करबे प्रेम, त आज मोला तोर प्यार स्वीकार हे जी। मोर प्यार स्वीकार हो जाही? हाँ प्रेम। लता, आज तोर सुनी मांग में सिंदूर भरहूँ, तब तो मानबे ना? हाँ जी। ठीक हे लता, आज मैं प्यार के खातिर वहू काम ला करे बर तैयार हों लता। चल लता चल, आज ये गांव वाले के बीच में, आज ये बाबा जी के मंदिर में, आज तोर सुनी मांग में सिंदूर भरहूँ लता। चल तोला अपन घर ले जाहूँ जी। लेकिन प्रेम। हाँ लता। अभी भी मोला तोर बात में विश्वास नहीं होत हे प्रेम। अभी भी विश्वास नहीं होत हे? प्रेम, कहीं तैं मोला दोबारा बीच मझधार में जाके छोड़ देबे। नहीं लता, लता, मैं तोर हाथ ला पकड़े हों लता, दोबारा तोर साथ ला कदापि नहीं छोड़ों जी। पक्का ना? मैं वादा करत हों लता, मैं सात जनम तक साथ दूहूँ जी। ठीक हे प्रेम, फिर मैं जाए बर तैयार हों जी। ठीक हे ना? हाँ प्रेम। ले चल लता। पानी रे पिए पियत भर ले। पानी रे पिए पियत भर ले, दोस्तारी झन छूट जियत भर ले। मोला मोहि डार ना, मोला मोहि डार जान, तोर बोली बचन मोला मोहि डार ना, मोला मोहि डार रानी, तोर बोली बचन मोला मोहि डार ना। लता, हाँ जी। देखत हस, इही हमर खदर कुरिया घर हे लता। हाँ जी। ते एक काम कर, इही करा रुक, मैं मोर बाबूजी ला बुलात हूँ। हाँ जी। ठीक हे ना? हाँ। बाबूजी, ए बाबूजी। वाह, अबे बाबूजी, वाह, बाबूजी। वाह बेटा, वाह, वाह, वाह। पाँव परत हँव बाबूजी, पाँव परत हँव गा। खुशी रह दादा, खुशी रह रे। ते कहाँ चल दे रेहेस गा? मैं कहाँ जाहूँ रे मोर हीरा? हाँ। का करे बेटा, सियान मनखे के मन ह नी मारे। अच्छा। बखरी डहन सेमिनार जगाए हँव। हाँ बाबूजी। अरे उही राखत रहे हँव गा। ओहो। अरे मैं तोर सुरता करों प्रेम। मोर सुरता? कइसे नहीं आत मोर बेटा ते बेले? अच्छा, ते मोर सुरता करत रहेस गा? ए प्रेम। हाँ बाबूजी। आन दिन स्कूल ले आस। हाँ। त घुरघुराए रहस। वाह। अउ आज तो वहाँ बाबूजी। ओहो, सच्चे बाबूजी, ते जान रहेस गा? जानथस बाबूजी, हाँ। आज हमर खुशी के दिन हे गा। आज हमर खुशी के दिन हे। हाँ बाबूजी। हाँ, जा बेटा, हाँ, बाप बेटा दू झन हन। हाँ। अरे, डोकरा बर कहिने त एक बाटल लाबे। वाह। फेर पिए खाए के बात करत हस ते हा। त खुशी के दिन हे कथस त हो जाए। बाबूजी, मैं तोर बर खुशखबरी लाहूँ गा। खुशखबरी? हाँ बाबूजी। खाए के दे न जी। ओहो, ए खाए पिए वाला नोहे बाबूजी। का वाला हे जी? ए हो ना, सुने वाला हे गा। सुने वाला? हाँ बाबूजी। अच्छा बेटा। अउ वो भी ना, हाँ। दो दो ठन खुशखबरी बाबूजी। दो ठन खुशखबरी हे? हाँ बाबूजी। एक ठन ल बता जी। एक ठन ल सुनबे? हाँ। त सुन बाबूजी। हाँ जी। फर्स्ट खुशखबरी ये हे बाबूजी। का जी? आज तोर प्रेम हे ना, हाँ, हाँ। आज पूरा कॉलेज में फर्स्ट आगे बाबूजी। शाबाश! आज मोर बेटा प्रेम कॉलेज में फर्स्ट पास। हाँ बाबूजी। दही ल खाए बर खाए कन्हैया। मटकी ल काबर फोड़े हो ना, दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो ना, दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो ना। बाबूजी, ए बाबूजी, ए गा। त तेह कइसे करथस गा? मोला कइसे करथस गा, कथे ले बता। वाह। मोर बेटा कॉलेज में फर्स्ट पास होगे कहिके। अच्छा। मैं पुचपुचावत हँव। ए बाबूजी, अभी तो केवल फर्स्ट खुशखबरी सुने हस गा। हाँ, हाँ। अभी दूसरा खुशखबरी अउ बाचत हे बाबूजी। रहा मोर सुरतान दे जी। वाह, अभी सुरतान टाइम नहीं हे। चल लगातार पहले सुन ले, ले ले। हाँ। दूसरा खुशखबरी ये हे बाबूजी। हाँ जी। आज तोर प्रेम हे ना, हाँ, हाँ। आज नौकरी में लग गे बाबूजी। मोर गरीब के बेटा प्रेम नौकरी में। हाँ बाबूजी। सन्ना ना ना ना। ए बाबूजी। ला, हाथ ले ले रे। तेह कइसे करथस गा? अरे अच्छा सुलह भंडार से बाबूजी। अच्छा। त ए सुलह भंडार हे, त कपड़ा लत्ता ल फेंक देबे गा? अरे दो ठन में खुशखबरी सुनेंव, अपन आप ला छोड़ देंव, पटका ल कोन पूछे? हाँ बाबूजी, ते सही बात ला बोलत हस गा। यहाँ कोई खबर हे गा? कॉलेज में फर्स्ट पास, दूसरे में मोर बेटा गरीब के लग नौकरी। हाँ। अच्छा, ये बता प्रेम। हाँ बाबूजी। ते फर्स्ट पास होय कथस। हव गा। त तोर हे कहाँ हे? वाह, वो मार्कशीट ले बोलथस का गा? हाँ, तोहर मारपीट। ओहो मोर बाप, ओला मारपीट नहीं बोले। हाँ। ओला अंक सूची बोलथे गा। वही अंक सूची हा कहाँ हे कथों गा? ओला ना दुआर में रख देहूँ गा। त कस रे? हाँ। आन बखत के अलमारी में डारस। अच्छा। अभी कथे कैसे कोई बड़े ओहो, मैं घर में आवत नहीं रहेस, हाँ। त मैं दुआर में रख दे रहेंव। ले बाबूजी, तुरंत लावत हूँ गा। जल्दी ला बेटा। हाँ बाबूजी। साल भर के लता, ए लता। हाँ जी। कहाँ चले लता? जानथस? हाँ। तोला ना मोर बाबूजी बुलावत हे। बाबूजी बुलावत हे? हाँ लता। ले चलो जी। ले चल। लता, ए मोर बाबूजी कर पाछू लता। कॉलेज में फर्स्ट पास। बाबूजी, बाबूजी, ए बाबूजी, कैसे करता है? हेलो। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। बाबूजी ला मनु बिलई समझथस का रे? म्याऊं, म्याऊं वाला। वाह रे शेखिया, शेखी मारत हे। बाबूजी, कॉलेज में फर्स्ट पास। नंबर कहाँ हे, गया नहीं हे? दुआर में कथे। बता नंबर कहाँ हे? बाबूजी, हाँ। इही तो मोर साल भर के कमाई अउ मोर नंबर हे गा। हाँ, हल्ला मत करो, हल्ला मत करो, जी के कहना। दाई मन, एदे मन तो हाथ से मरे जा। हाँ। मैं काबर जगाएंव बतात हंव। तुमन ला नंबर देखना हे। हमर बेटा कॉलेज में फर्स्ट पास होइस, तेकर नंबर इही हरे दाई ददा। कइसे नंबर हे? अरे का बतावंव यार, मैं पछताथंव। ये मन एमए बीए पढ़े हे, अतका सुंदर नंबर लाने हे। अउ महूं कोई सातवीं आठवीं पढ़त हों नी, एकाध झन डोकरी छोकरी महूं। हमें तो अड़हा नंबर भोकवा, पढ़े नहीं हे, लिखे नहीं हे। एक ठन निवेदन हे, जतका हमर पढ़इया मन ला कहत हंव, स्कूल में फर्स्ट पास होहू ना, नंबर कइसे लाना हे? एकर से कम वाला नहीं लाना हे। तब हमर छत्तीसगढ़ के विकास आगे बढ़ही। अरे, ये सब का हे, कोन हे, कइसे होथे, मोला समझा। बाबूजी, तैं नहीं जानस गा, ये काकर लड़की तेला? जानतेंव त नहीं बतातेंव बेटा। बाबूजी, बाबूजी, हाँ बेटा। ए उही चुमन दाऊ के बेटी हे, हाँ, हाँ। जेन ह तोला पानी के खातिर खेत में मारिस हे। शाबाश। अउ तोला सुरता हे बाबूजी, हाँ। मैं तोर सामने प्रण ले रहेंव गा हाँ जी। कि वो दाऊ ला तोर चरण झुकाहूं करके। हाँ, हाँ। देख बाबूजी, ओकर लड़की हमर घर में हावे। हाँ जी। ओ दाऊ खुद ब खुद तोर चरण में शर्मिंदा के मारे गिर जाही बाबूजी। मोर वचन पूरा हो गे। इनकलाब, इनकलाब, इनकलाब। देश के बेटा कैसा हो? प्रेम जैसा हो। हाँ बाबूजी। परन पूरा होगे बाबूजी कहाथे। रावण असन के परन पूरा नहीं होइस, भुंजा के मर गे। कुंभकर्ण ल कोन पूछे? वाह रे परन पूरा करइया। त ये कोन हे, काय हे रे? बाबूजी, ओह न तोर बहू ए गा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे, बरत रहिबे साहेब। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे, बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे, बरत रहिबे साहेब। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। हाथी घोड़ा पालकी। ए साल डोकरा ल फायदा होहे कस के। तीन फायदा होहे डोकरा ला। हाँ जी, कॉलेज में फर्स्ट पास, दूसरा में नौकरी, तीसरा में डोकरा 4 आना पैसा खर्चा नहीं होइस। आजा ना बाजा ना बारा ना सगा सिल कुछ नहीं। कते समधी हे वो साले ल हुमेले नहीं हो। यहाँ से घर में बहू आ गे। कइसे आ जाई? बाबूजी, ए घर में मैं कमाए खाए ला आगे हूँ बाबूजी। हमर घर कमाए खाए ला हस? जी बाबूजी। मैं दूसरा घर बकरी रखे जात हूँ। ये बकरी रखवार घर कमा खा डारबे वो। देख ले हमर घर ला, आधा खदर आधा छानी। बुढ़त काल में डोकरा मनखे के मत कर परेशानी, नहीं तो रात दिन होही झींका तानी। बेटी। जी बाबूजी। ते काकर घर के लइका जानथस? वो कहाँ राजा भोज, मैं कहाँ गंगू तेली, ये लाने बर पेली। तो थोथना लो ढांटा रे। मोला देखथस ते गर्मी करथे। बेटा। जी बाबूजी। 4 दिन के चांदनी अउ अंधियारी रात, ये चारे दिन बरे उपरहा पछतावा पड़हू। अभी में कुछु नहीं बिगड़े हे। बड़े घर के बेटी अस, बड़े के घर में जाबे, बेलना रोटी बेलबे, फुलो फुलो खवाबे। ओहू मोटाही तहू मोटाबे। गरीब घर रबे बेटी, तीन गोदी फेंकबे लस खा जाबे। बाबूजी, एक काम ला लता कर सकथे का? हाँ। त ते ठेकेदार कइसे नहीं जाने? ते तो लेबर के ठेकेदार हस ना। काम ला कर कइसे के बाबूजी? हमर घर दू ठन भैंसा हे, सियान सियान भैंसा। पानी असन पोंकत हे, लपोट डारही रे। बेटा। जी बाबूजी। अभी में आधा मन जानत हे, आधा मन नहीं जानत हे। मैं बार बार तोला मैं चेतात हंव, एक काम कर बेटा, जा ना दाई, हमर रुंधना डहन ले बुलक जावो। बाबूजी, ये तैं का कहत हस बाबूजी? तोला मैं जाय ल कहत हंव बेटी। नहीं बाबूजी, ये घर में मैं आहूं ना बाबूजी, तेखर ले मरे निकलहूं बाबूजी, लेकिन जिए जिए नहीं जा सकूं बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, हाँ। मैं तो प्रेम से प्यार करथंव बाबूजी। हाँ। अगर तैं मोला तोर घर के बहू स्वीकार नहीं करबे ना बाबूजी, हाँ। त मैं कोई डहर जाके फांसी लगा के मर जाहूं। वइसन में खैता हो जाही। कहाथे बाबूजी, तैं मोला बहू नहीं रखबे। प्रेम से प्यार करथंव, एकर बिना नहीं जी सकंव, मर जाहूं कहाथे। अउ का करे हे, प्रेम भर करे हे बिचारी। अउ रहत हमर ठेकेदार का कथे जान दे, पता लगा। हेलो। का होगे बाबूजी? थोड़ा अंदर चलो। का होगे गा? तोर का विचार? बाबूजी, महूं लता से प्यार करथंव गा, अउ सात जनम तक साथ दूहूं ना, हाँ। कसम खा हंव गा। अच्छा। अगर तैं छोड़वाबे ना बाबूजी, हाँ। त महूं कोनो मेर जाके फांसी लगा के मर जाहूं। एकर उपराहा होगे, नहीं बांचे, मरी जाही। वाह, ये प्यार भर करे हे, अउ हमर ठेकेदार सात जनम के ठेका ले हे। ओकर ददा एको जनम न जाने नहीं। यहू कथे मर जहूं, यहू कथे मर जहूं। ये दूनों मन मर गे, डोकरा हे फोकट मर जाही। रहा दे दाई मन ला पूछन दे गा, त उही मन बताही। ए, बहू बना ले दाई हो, राख ले। हाँ, फेर देख भाई, ओकर दाई ददा मन झगरा करे बर आही त घुमेला लागहू। चार दाई सी दाई नहीं जानन मत कहू। यहू मन कहाथे राख ले, बहू बना ले, यहू आशीर्वाद मिलत हे। त जिहाँ चार के विचार हे, उहाँ तेंदू घलो विचार हे। कोई बात नहीं बेटा। जी बाबूजी। मैं तोला बहू बनाए बर बनाहूं बेटी, एक ठन शर्त हे। का शर्त हे गा? आज तो बढ़िया हे बेटा, काली परन दिन तोर दाई अउ बाबू मोर घर में आ जाही, उही दिन ये गरीब दास के लाज बचा लेबे बेटी। बाबूजी, आज मोला तोर घर के बहू स्वीकार कर लेस ना बाबूजी, हाँ त बेटा। तैं चिंता मत कर बाबूजी, मैं सब बदलाव बना लूहूं गा। अरे अभी अइसने कहा था, अही तहन मैं मर गयो। कोई बात नहीं। वाह, प्रेम। हाँ बाबूजी। आ तो गा। का होगे गा? तैं नानकिन रहे बेटा। हाँ बाबूजी। अउ तब मैं तो रांध रांध के खवाएंव रे। हव गा। अउ तोर रंधे में धुंगिया गे। ओहो बाबूजी, अब आज से हमर घर खाना ना लता बनाही गा। हाँ, आज से हमर घर के खाना ला बेटी लता बनाही। अरे, नवा नवा बहू आहे। हाँ। खाना रहन दे। अच्छा। पिए के व्यवस्था कर। वाह। तैं कब ले पिए चालू कर डरेस गा? तैं काला पिए ल कथस गा? तैं ह काला कथस गा? घर में चाय पत्ती हे, घर में अदरक हे, शक्कर हे, सबो ल गदबदाही अउ लंबा गिलास में लाल के लगे। आओ मोर बाप, सुनत हस लता? हाँ जी। बाबूजी ने चाय बर बोलाथे, तैं बाबूजी बर चाय बना, अउ मैं मोर दोस्त मन से मिल के आत हूँ। ठीक हे जी, मैं चाय बना देत हूँ, आप मन घूम के आ जाओ। ठीक हे ना? हाँ। ले चल। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, सिर्फ दो चार मुलाकात का मौका दे दे, सिर्फ दो चार मुलाकात का मौका दे दे। लता बाबू, ए लता बाबू, सुनत हस? हाँ। हाँ, नहीं तो मोला तो बेटी अधिक बेले पढ़ लिख के आ जात रहिस। आज कोन जनी का होगे? अधिक बेले पढ़ लिख के नहीं आई है। अतका बेले लता कॉलेज ले नहीं आहे। अच्छा, ये बता, मोबाइल लगा के देखिस रे? आई नहीं देखी हूँ यार। अब जब साधन है यार, तो मोबाइल लगा के देखना चाहिए ना भाई। ए लता के बाप। हाँ जी। कइसे ओकर मोबाइल स्विच ऑफ बतात हे रे? आई, ओकर फोन ह नहीं लगत हे। नहीं तो लगत हे रे भाई। आई, मैं हा कहत रहेंव लता के बाबू। हाँ, हाँ, हाँ। ये दी, हमर गाँव आज मड़ई होइस ना। हाँ। ये रहा ना बस संगी संगवारी मन संग तो नहीं हो सकथे अपन सहेली मन घर डहर गे होही, साथ में मड़ई में गे होही, ले मैं पता लगा के आथों ना। आओ, उड़ा ले भोला तक बुला लेते। अच्छा, टूरा घलोक नहीं आहे का? आओ यार। आजकल के लइका मन ला समय में आ जाए करो रे, समय में जाए करो, कभी कोन जान भाई। जब चलथे त अपने मन के चलथे। चल, पता लगाना चाहिए, कते डहर गे हे ते। ए, मंटोरा, अरे सुमन। हेलो। पारो रे। कोई डहर पता नहीं लगे टूरी ह गा। अरे ए भोला, भोला रे। वाह, काय बाबा, काय गाय? वाह, वाह। कते डहर गे रहे रे? मैं तो मड़ई डहन गे रहेंव गा। मड़ई डहन गे रहे? तो? ये का हरे बे? ए, डाई कराहूं बाबा। साले भकहा। बने करिया करिया बाल हलिस हे। ते बोकरा भेड़ा कस दिखथस बे। ये बोकरा कटिंग नो हे डोकरा, ये कुकरा कटिंग हे। कुकरा कटिंग। का होगे गा? अरे लता तक में निकाले जले नहीं गे हे घर डहर रे। वाह, वो लोग मड़ई में देखे हंव बाबा मैं। मड़ई में देखे हस? तो? चल। ले चल, चल, चल। ए लता के माँ। हाँ जी। वो भोला काय कथे? आई भोला। ओए। आई मोर लता बेटी ल देखिस का कथों गा? अब मैं कैसे बताऊं? टूरी ह भगा गे। कहीं कहूं त कटकिट कटकिट करही मोरे भाई। ए भोला, ओए। ते ओकर जा का गोठियाथस ते मेरी? अरे वो दे भैया पूछत हे का साग खाय, चल बता दे वो। अरे भोला। हाँ, हाँ, हाँ। खाना के टाइम होगे बेटा, जा तो जल्दी बुला के ला, एक साथ बैठ के खाना खाबो सब। ते लता बहिनी पूछे ना बाबा। हाँ, हाँ, हाँ। लता बहिनी ना, ना वो डोकी दाई। हाँ रे। लता बहिनी पूछत नहीं। लता बहिनी भगा गे। साले, का बोलथस का हो साबरे? बने कहा डोकरा? का बने कहा बे? लता बहिनी भगा गे। बरो गाय रे रोगहा साले। का रे दोबला नहीं तो मोर बेटी ल ते भगा गे, भगा गे कथस। तो का जाते ते मेरी? का कहे? का जाते? वो डौका जाते। बोला रे, इतना मार मारहूं तो कनिहा टूट जाही रोगहा। तो कहीं लागथे रे? आई, मैं बने पूछत का बने पूछथस रे? वो का जाते रे? वो डौका जाते। एती आ रे। हम नहीं अंजा। एड़ा है बोला ना। आई, भोला, ते एती आ रे। मैं का बतांव डोकरी के मारे रे। त ते ह सब बात ला कइसे जानथस रे? ओ, तुमन ला बताहूं ना। काला बताहस? वो शूटिंग के बात ला। त वो शूटिंग के बात हमर घर के हरे रे? त तुम्हर घर के पता, पड़ोसी घर पता। अरे साले धुरतार, उही साफ साफ शब्द म नइ बोलत रे। दाऊ जी तोर घर में अइसे अइसे घटना घटत हे, त ये घटना घटही त मजा लहूं कि देखत रहे हरामखोर। हाँ, बने बनिस, बने बनिस। तुम तो बड़ पैसे वाले हो ना, वो लगा पैसा में भून देंगे, पैसा में काट देंगे। अरे करो। अरे भोला, ते एती आ रे। हम नहीं अंजा। मैं हा तो एती आ गे हंव ना। का बताऊं रे? ते हा जानत हस ना, आई मोर बेटी कहाँ आइस हे, कहाँ गिस हे तेला? हाँ वो। आई का दे होते मोर बेटी ले। चल जाबो धर के ला। अरे! ओए! कोतवाल कते गे हे बला रे। का बा गा? बैठक करा। वाह। ए नवजग्गी ना फैसला करके आही। तोला कहीं लागथे वो? मोला का लगही रे हरामखोर। अरे लगना तो तोला चाहिए रे। महतारी के सिखोय बेटी कथे, बाप के सिखोय बेटा। अतना जन बाढ़े लइका कते रस्ता म जात हे, कते रस्ता म जात हे। थोरको भनक नइ परिस तोला। आई, आनी तो बरस बात रहिस, बरस म जात रहिस। अइसे का कोन ह जात हे? अबे! ओए, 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 ओए। तोर आँखी में देखे हस रे। त आँखी में धुन के कान में धुन डोकरा। तोर कान में सुने हस। ए, कइसे बुढ़ाथे साले यार? अबे! ए टूरी काकर घर के हरे? वो है ना, वो गरीब दास हवे ना, ते तो ओ साले बिलवा मुंह के जे कसम खा रहिस तेकर घर के हरे। हाँ। देखथस तो टूरी के चाल ल रे। अगर ये बात ह सत्य होही रे भोला, त तो ते बाँच जबे रे। अउ कोई बात झूठ होइस नहीं, कुटी कुटी काट के साले कुकुर कौआ ल खवाहूं तोला रे। चल सीधा ले गे रे ते। हाँ, हाँ, हाँ। जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, हाँ, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, हाँ, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। ओए! हमन एकर खड़े हन ते जा अंदर में। हाँ। लता बेटी के एकर घर आए होही ना? हाँ, हाँ, हाँ। त तुरंत पकड़ के आ रहा है। वाह। खाली हाथ भर मत आबे रे रोगहा। अब मैं चुकता मर गेंव दादा। लटपट इकर मन कर ले बाँचे हों, त डोकरा घर ला फंसा दिस। अब वो डोकरा ल पानी चढ़ इतना मार रहे, इतना मार रहे। फेर वो तो बात हे बाबा, ओकर कुकुर पाले साले। जाबे तन वो हाँ हाँ करथे। अरे कइसे चिल्लाओं? ए बाबा, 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 बाबा। ए बाबा। ए! कइसे? जादा मत भूंक, ते नी जानस, मैं तोर ले बड़े कुकुर हों। ते हा चाबे ना, त 14 इंजेक्शन में मर जाही। अउ मैं कोई दबा देंव नी, एक ठिन कान खड़कवा। मैं कइसे, कइसे, कइसे चिल्लाहूं मैं? ए, बाबा, बाबा, बाबा। कोन हस रे? मैं हरों भोला, भोला। अच्छा, वो दाऊ घर के नौकर टूरा भोला। हाव बाबा, काम पर गे मोला। पानी के खातिर बेटा कुदा कुदा के मारे मोला। धप। भोला, ओए, ओए। ते मत डरा, तोला का मारहूं रे। हाँ, हाँ। मैं तोला देख के बड़ा खुश हो गेंव भोला। कइसे बाबा? अब्बड़ दिन में कभू नहीं आ रहे हमर घर। हाँ, हाँ। आज कइसे शौक करके आए? वाह, मोला पूछे बाबा। हाँ, हाँ। मैं बनाए बर आहूं गा। ते बनाए बर आहे? हाँ। कोन ला बनाबे रे? तोला गा। ये टूरा पिए खाए हे का जी? ये मोला बनाहूं कथे रोगहा। अब वाजिब बात ला कहाथे भोला दाई हो, बने बात ला कहाथे। महूं शंकर भगवान में पानी चढ़ात रहेंव, हे भगवान, 15 साल हो गे मइके में बइठे हों दाई। भाई भाथे भौजी नहीं भाई, भौजी भाथे भाई। एक आध झन अलवा जलवा भिड़ा देते भगवान, अइसे बता। मिलिस, मिलिस। ए भोला। ओए। आ तो रे, आ तो रे, आ तो रे। हाँ, हाँ, हाँ। कहीं रहा बेटा। हाँ। पसंद आ गे मोला। हाँ। अब मैं बनाहूं रे तोला। हाँ। फेर बनाए बर बनाहूं भोला। हाँ, हाँ। सब बात बन जाही रे। का बात हे? ओही लोग लइका नहीं जमही। ये डोकरा सठिया गे हे का रे? आए एक बार गोठियाथे दादा। भगवान अलवा जलवा बना के भेजे मोला, अउ बनाहूं कथे यहाँ। मैं हा बात ला बनाए बर आहूं। का बात ला? लता बहिनी तुंहर घर आहे का? हाँ भोला। हाँ। लता बेटी हमर घर आहे बाबू। बहुत समझाए ओला। हाँ। जा बेटा, जा बेटा, जा बेटा। लेकिन कहि दिस ओ हा। अरे। बाबूजी। का गा? एक घर ले मरे निकलूं, लेकिन जियत नहीं निकलूं। अरे दादा रे। बेटा। हाँ। लेकिन बहू मोला मिले हे। अरे दादा, कइसे बाबा? कोन जनी गाँव के मन ला मिले त नहीं मिले त नहीं जानो। रुक ना रे बाबू, रुक, रुक, धीर लगा। बहू मोला मिले 16 आना। हाँ। हाँ, अतेक कमेली, अतेक कमेली। हाँ। बड़ कमेली। अब कइसन हे? हाँ। हे, रूपवंतिन हे। अरे दादा रे। साक्षात लक्ष्मी हे। अरे बाबा रे। साक्षात पार्वती हे। साक्षात सरस्वती हे। अरे दादा, का बहू पाहस बाबा। टापो टाप। तबाही गा, का कहाथस? तोर घर बहू पाते हे, रूपवंतिन हे। हाँ। साक्षात सरस्वती हे। हाँ। अउ वो पार्वती हे। हाँ। ओकर पहिली वो गर्भवती हे। तभे झपा हे। तब मार, अब मार, नी बात। आय भोला तो आ तो। हाँ, हाँ। बनत काम नहीं बिगड़ना चाहिए। हाँ। लइका मन नी जान, नी जान कथे। हाँ। अच्छा समय में आगे भोला, काबर ओमन तोर मालिक हे। हाँ, हाँ, हाँ। एक के लिए खबर ल बता देते बाबू, अपन लइका ल मना भुरिया के ले जातेन गा। त बाबा, एके झन नी आहों। आय? एके झन नी आहों गा? त कोन कोन आहो? गौंटिया हे, गौंटनिन हे। त मोला बुखार होत हे। मोला जाड़ लगत हे। कोई बात नहीं बेटा, जा। हाँ। बला के ले आ। अरे मना भुरिया के ले जाएगी। मैं जल्दी बला के लात हँव। अव सियान दाई। आई काई? बाबा ह तोला बलात हे। आई? त बाबा ह मोला कार बुलाही दे मेरी। त ओकर का बिगड़ मैं कइसे जानहूँ? तोला कही लागथे रे। का कहि भेजे रहेंव तोला रे? लता कोला ना। कहाँ हे ते? हे ना अंदर में। तोला लावे नहीं मालूम हे? त देखहूँ तब ना। तोर मारे रे धुरताल। चलो जल्दी बला, तुमन चल दो। ए बाबा। हाँ भोला। इही का बइठारो का गा? हाँ। जल्दी कोरा चाय बनवा डोकरा। वाह, फटाफट बन के तैयार हो गे। जाड़ लगे एकदम, दिन भर हो गे चाय नहीं पिया। 3 बजे रात के उठ के गरम पानी, डोकरा बर रोटी पीठा, नहाना खोराना। मैं सुखियार घर के लइका का जानी, गरीब घर का नहीं खिलात रहा। लेकिन टिकिस हे। बेटी लता। जी बाबूजी। कहीं जानथस? का होगे गा? ये बात ला डर्रात रहेंव, वो बात आगू आगे बेटा। का बात बाबूजी? हमर घर में तोर बाबूजी आहे, तोर माय आहे। भोला राम आए हे, जा बेटी लोटा म पानी धर ले अउ पाँव पर ले। जी बाबूजी। ए दे पानी माँ, पाँव परत हों माँ। अइला त, ते ह मोला कइसे पानी देथस या? त गोड़ हाथ धोए देत का वो? तोरे दोगला नहीं त, गोड़ हाथ धोए पानी देथे कथस। लइका बने गोड़ हाथ धोए पानी, गोड़ हाथ धो डोकरी। हाँ रे, ते ह तो ज्यादा हटेक लइका हस रे। ओ। लता। हाँ माँ। ते ह इहाँ कइसे हस या? माँ, एकर में मैं अपन जीवन यापन करे बर आ गे हूँ माँ। ए दई, ए टूरी ह मोर नाक ला कटा दिस या। ओम चूना लगा ले वो। तोरे दोगला नहीं त, ओम चूना लगा ले कथस। तोर चिकन चिकन खा रहा देख रे बेच रे हरे रे। का चिकन चिकन खाबे डोकरी? रात दिन था खाली सेमी गोभी, सेमी गोभी। अउ काला खाना रे? पड़वा जी रांधे। हाँ, दोगला, अबे ते ह चाट के खाबे रे। मोर बेटी ला ते ह बिगाड़े हस रे। हम नहीं बिगाड़े हन। ता कोन बिगाड़े हे? तुमन खुद बिगाड़े हो। हमन का बिगाड़े हरे? का नहीं बिगाड़े हो? लइका 3000 मांगे त 6000 धर बेटी, 5000 मांगे त 10,000 धर बेटी। अब लता बनी भगा के चाटो बेटी। अबे दोगला तो। लता, हाँ, माँ। चल बेटी, अइसन छोटे बुद्धि नहीं करे लता, हमर घर चल, सुघर का तोर बर बिहाव ल करबो या। माँ, ते कहाँ जाना चाहथस माँ? घर ही है। नहीं माँ, अब तो ही मोर घर ही माँ, ओते शादी के बात करथस ना माँ, मैं तो मंदिर में जाके शादी ला कर चुकी हूँ माँ। माँ, मैं घर ला छोड़ के नहीं जा सकूँ माँ। लता! वाह लता, आज ये माँ के ममता मया दुलार में से का कमी पड़ गई लता? आज ये महतारी से नहीं जावत हे, जेला मांगे हे तेला महतारी ला के तोड़ दे लता। चल लता, मैं तो लेके ना लता बाबू, अई सुनत हस का कहत लइका का कथे रे? तैं मोर का पाँव परथस रे दुष्ट? कहत लागे रे इतना बड़े गांव के गौंटिया। आज तक मोर सामने में कोई सर उठा के बात नहीं करिस, लेकिन तैं हर आज बगैर सोचे, बगैर बताए, बगैर जाने, वो भी एक गरीब के घर में, दुश्मन के घर में, एक घर में आए ते आए कइसे रे? बाबूजी, ए घर में मैं अपन जीवन यापन करे बर आ गे हूँ बाबूजी। जानथस बाबूजी, मैं गरीब के लड़का से प्यार करथों बाबूजी। अरे अभागनीन, तोरे जैसे प्यार करने वाले के स्थिति ला देखे हँव रे। अरे 2 दिन, 4 दिन, 2 महीना, 4 महीना, 2 साल, 4 साल, जे दिन मुनगा चुचरे के चुचरा जबे रे, ओ दिन तोला ये घर ले खींच के निकाल दूँ। ओ दिन समझ में आही, ए माँ बाप के प्यार ह का होथे, ए परिवार के प्यार ह का होथे। नहीं बेटा, अरे गलती काकर से नहीं होय रे, छोटे से बड़े से सबसे गलती हो जाथे, लेकिन गलती ला सुधार किया जाथे। चलो लता, लेकिन बिरहन चलो घर चलो बेटा। बाबूजी, गलती मैं करते रहे तो का होइस बाबूजी, लेकिन प्यार करना कोई गुनाह नहीं बाबूजी। बाबूजी, आज ते अमीरी के घमंड में आके बाबूजी, गरीब ला गरीब नहीं जानेस गा, गरीब ला दे पैसा दे बाबूजी। जानथस बाबूजी, गरीब के बेटी अमीर घर जाथे, अमीर के बेटी गरीब घर जाथे बाबूजी। आपके लाड प्यार में मोला कोई कमी नहीं है बाबूजी। आज एक उपकार अउ कर दे बाबूजी, आज मोला मोर प्यार ला स्वीकार कर लेना बाबूजी। तैं मोला उपदेश देथस रे। का इही दिन ला आज देखही कि मैं तोला अतना पढ़ाएँव लिखाएँव। एक खिलौना के का कमी पड़िस? आज अतना बड़ कदम ला उठास। तोरे जैसे पढ़े लिखे लइका मन अइसने करही, ए बस्ती के तोर भाई बहिनी के का हाल होही? ए दुनिया में कौन सा संदेश देही? थोरकिन सोच विचार के देख। मानथों बाबूजी कि आज मोर से गलती हो गे, लेकिन वो गलती ला ए गांव वाले मोर भाई बहिनी मन काबर दोहराही बाबूजी? बाबूजी, बचपन से लेके हर कमी ला आप मन पूरा करे हो बाबूजी। आज एक उपकार अउ कर देना बाबूजी, मोला मोर प्यार ला स्वीकार कर लेना बाबूजी। अगर ऐसे नहीं करहू ना बाबूजी, तो आप तो मोर पालनकर्ता हो ना बाबूजी, आप मोर ई जगह मोर गला में मार दे बाबूजी। 16 बरस की बाली उमर को सलाम प्यार की पहली। पहली नजर को सलाम, सलाम। प्यार की पहली नजर को सलाम। ओए बाबा, काय का? सुन डरे बाबा, सुन डरे हों गा। यदि मैं एकर प्यार ला स्वीकार नहीं करंव भोलाराम। हाँ, हाँ, हाँ। कथे बाबूजी मोर गला ला घोंट दे। नहीं बाबा, मत रो, मत रो। भोला। ओए, ओए, ओए। ए दाव हार गे रे भोला। नहीं गा, नहीं। दाव हार गे रे भोला। नहीं बाबा, ऐसा मत। दाव हार गे रे भोला। दाव हार गे रे भोला। भोला। ओए। तहूं ये घर में एक सदस्य बन गया। हाँ, हाँ, हाँ। मैं कहत रहेंव भोला। कैसे बाबा? कैसनो करके मना बुझा के ले आते रे भोलाराम। तब वो तुम्हार बात नहीं, मैं तो मोला मानही गा। सुनत हस भोला? हाँ, हाँ। अरे समझाए बुझाए स्वीकार नहीं हो सके बेटा। हाँ, हाँ। कैसनो करके समझा बुझा के ले आते रे भोला। ले ठीक, मैं जात बाबा, मान जाए, मान जाए बा। ए दीदी बाऊ। ऐ, का होगे भोला, का होगे रे? दे राजश्री दे ना। चुप रे। कस रे, मैं तोर राजश्री खाबे कस देखथों रे। सुन ना बहिनी। का होगे? मोला बिक्कट हंसी लागत वो। हंसी लागत हे? हाँ। का बात हे भोला? तोर बाबूजी ही नहीं। हाँ। तोला समझाबे कि मोला भेजे हे। मोला समझा भेजे हे? हाँ। त बता ना भाई, का बात हे रे? त मैं समझाए बर नइ आहों। त रे? तोला बताए बर आहों। ले ना भोला, बता ना रे। भांटो को छोड़ना नहीं। भोला, तैं तो जानत हस ना, मैं तोर भांटो से कतका मया करथों। हाँ। तैं मोर प्यार के गवाही अस भाई। हाँ। मैं तोर भांटो ला नइ छोड़ों भोला। सुन ना बहिनी। हाँ भोला। ओती टेंशन तैं मत लेबे। भांटो के छोड़ना मैं हों ना, टेंशन नहीं। हाँ रे। का होइस रे भोलाराम? बिक्कट समझाओं रो रो के, नी मानिस। अब कैसे किया जाए बेटा? अब मैं ह कथों गा। सुनत हस भोलाराम? हाँ, हाँ, हाँ। यदि कहीं लड़की ला भी जबरदस्ती धर के अपन घर में ले जात हन, हाँ, हाँ। काली के दिन में कोई कर जहर महुर ला खा लिही, हाँ। कोई कर जाके फांसी ला लगा लिही। आखिर जही ते अपने जही बेटा। हाँ बाबा, हाँ। का किया जाए, ले विचार कर। अब मैं ह गा लइका बुद्धि म गा। हाँ, बोल भोला। ओ सियान तुंहर जात सगा ताय। ओला तो जम्मो दीदी बहिनी मन जानथे रे। अब लइका मन जो गलती करिस ते कर डरिस। हाँ, हाँ, हाँ। ओकरे कर चल के हाथ पांव जोड़ के माफी मांग ले कथों बाबा। माने तोर कहना हे गरीबदास कर जाके माफी ला मांग ले। हाँ, हाँ, हाँ। ते जानत हस भोला। होय। कई बेखर होगे रे हमर झगड़ा अउ लड़ाई ला। हाँ। अपन ये जो चेहरा हे, ओकर सामने में देखाओं तो देखाओं कैसे लगथे? तो चल ना, मैं संग में जात गा। ले चल। चला, चला, चला। ए बाबा। हाँ भोला। ए गौंटिया काका सुन गई। हाँ। ए गरीबदास। हाँ दाऊ जी। आज ये धन दोगानी महल अटारी रुपया पैसा के चकचाल में ए दाऊ हर एक गरीब के आदर नहीं करिस, सत्कार नहीं करिस, सम्मान नहीं करिस, लेकिन इही दाऊ के लइका, इही दाऊ के लइका एक गरीब के चरण में, दुश्मन के चरण में अपन बाप के सर ला झुकाए में कोई कसर नहीं छोड़िस। आज ए दाऊ से जो भी गलती होइस, जो भी शिकवा शिकायत होइस, गरीबदास, दाऊ आप ला दसों में से समझ। अरे रे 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 रे, ये का कहत हो दाऊ जी? गलती तो गरीबदास करे हे। अरे, जे गलती माफी दे के लायक नहीं हे दाऊ जी। ऐसे बात नहीं हे गरीबदास। माता पिता तो केवल जन्म के दाता होथे गरीबदास। हाँ दाऊ जी। कर्म के दाता तो खुद ला बने ला परथे, बनाए ला परथे। कर्म अनुसार फल ही मिलथे। ए भोलाराम। ओए, काय गा? ए भोला। ओए। आ बड़े दन धरबे झोला। गुंडा देही जो, गुंडा देही। एक काम हे बाबू। हाँ। ताजा खबर हे ना? का खबर गा? ये लइका मन के कहना ये हे। हाँ। अब वो दाऊ के घलो एके झन बेटी। हाँ। मोरो एके झन बेटा। हाँ। ये मन कथे लइका मन हमर बिहाव हो गे। हाँ, हाँ, हाँ। ओला हमन नहीं देखे। नहीं देखे, हाँ। हमला हमर बेटा के बहू के अने मस्तक में 5 बीघा चाउर टिकना हे। हाँ। तो मैं सगा नेवते बर जात हंव। हाँ। अउ ते महाराज खोजे बर जा। वाह। महाराज तो मुंदेड़ा गे हे गा। अब दू झने का जी। एक झन गुंडर दही गे हे। का बात हे? अरे बात कुछ नहीं हे भोलाराम। हाँ। साखोचार मंत्र पढ़ना हे। हाँ। लइका मन के गला में माला डालना हे। वाह, तो सकोच तो मैं पाट डारथों बाबा। ओहो, घर के महाराज हस। हाँ। सस्ता काम नहीं पड़ जाही। हाँ, हाँ। जा बेटा, जल्दी जोरा कर। ले, जल्दी मैं जोरा करत हँव। अब दीदी बाबू। ए, का होगे भोला, का होगे रे? इसको पकड़ो। का भोला, एला मैं कइसे करों? मोर नरी म डार। तो बेटा। अउ भाटो कहाँ हे? तोर भाटो ल कस भाई। हाँ। घर डाहन बइठे होही। अबे भाटो। हम जान डरेन, भाटो शादी हे कि नहीं? व्यवस्था में गुंडर देही, गुंडर देही। अबे भाटो। का होगे रे? इसको पकड़ो बे। वाह। साले इतना जन चिल्लात हन हम तोला। त का बात हे बताबे जी? बात अइसे भाटो। कइसे? हमर बहिनी ले भगा के मंदिर में शादी करे। हाँ भोला। त मोर छोड़ तोर घर के सियान मन नहीं जानत। कोई नहीं जानत हे। त सियान मन के कहना हे। अरे का कहना हे? कि लइका मन के माथा 5 में चलो टिकबो कहा। अच्छा। ए मंत्र पढ़हूँ। वाह। त ते मंत्र घलो पढ़ डरथस जी? मैं अइसे मंत्र पढ़थों भाटो। हाँ। पढ़त पढ़त सूझ जथों। पढ़ तो भला। पढ़ों? ले ढंग से पढ़। बोल गौरी गणेश भगवान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अब हर हर गंगे काशी में, अउ पाप कटे बदमाशी में, अउ मछरी कोतरी जेन खाए, जुग ले उठ के बैकुंठ जाए। रहा, एक ठो आरती गा दूंगा, फिर मंत्र पढ़ो, ठीक है? ओम जय कबरी छेरी मैया, जय कबरी छेरी, अउ पाना डारा ला खाए, अउ हागेच लेड़ी। बाप पुरखा आरती गा हस। रहा बाबा, मैं लकर धकर भुला गया। ठीक से बोल, नहीं तो फिर ले, ठीक है, ठीक है, हाँ। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु देव, सर्वकार्येषु सर्वदा। सुनत हस गरीबदास? हाँ दाऊ जी। एक दूसर में हमर कतक दुश्मनी रिहिस। अरे कहा तलवार, मोर देख ते नहीं ना तोर देख मैं नहीं। हाँ गरीबदास। लेकिन लइका मन हमला अइसे मोड़ में लानिन मोड़िन। हाँ। आज दुश्मनी से दोस्ती में बंध गे। सात जनम बर हमन सजन बन गे। इहिला हमर छत्तीसगढ़ी भाषा में कथे। हाँ दाऊ जी। बैरी बैरी मन मितानी होगे रे। बैरी बैरी।